नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 145 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मल्हार करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे इस 145वें भाग दे विच जिस शख्सियत दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, ते मैं आखगा कि पूरे डुग्गर प्रदेश दा नां रोशन करने आह्ले इक नौजवान दे कन्नै तुंदा अज्ज असें इक साक्षात्कार करवाना ऐ, जिसने कड़ी मेहनत, कड़े संघर्ष दी बदौलत अपने माता पिता दा नां और खासे तौर दे उप्पर उधमपुर दा नां ते ओह्दे कन्नै गै पूरे डुग्गर प्रदेश दा नां उच्चा कीता। ते मैं तारुफ करवाई ओड़ां जिनें अज्ज इस इक, मैं आखगा कि उस मुकाम गी हासिल कीते दा ऐ। साढ़ी अज्ज दी शख्सियत ने, इ'नें इसलै साढ़े जम्मू कश्मीर प्रशासनिक सेवा दा एग्जाम, JKAS जेह्ड़ा ऐ, उसी क्वालीफाई करियै अपने पूरे इलाके दा नां रोशन कीते दा ऐ। अज्ज असें उंदे जीवन दा साक्षात्कार तुंदे कन्नै करवाना ऐ, बागेश्वर शर्मा जी। बागेश्वर जी, तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। मैं थुआढ़ा बड़ा आभार प्रकट करना कि तुसें मिगी सद्देआ इस प्रोग्राम च, ते थुआढ़े जिन्ने बी दर्शक न, उ'नें सभी मेरे कोला, मतलब, नमस्कार ऐ कि मेरा अज्ज प्रोग्राम दिक्खन आए हे। ते मिगी बड़ी खुशी होई कि तुसें मिगी मौका दित्ता कि मैं अपनी मां बोली डोगरी दे बिच थुआढ़े कन्नै वार्तालाप करी सकां। ते मिगी बड़ी खुशी ऐ कि अज्ज मैं थुआढ़े कन्नै बैठे दा। बागेश्वर जी, गल्ल करचै तां अज्ज तुसें उस अचीवमेंट गी अचीव कीता ऐ कि जेह्ड़ा इक सपना हर इक नौजवान दा होंदा ऐ, और उस सपने गी साकार करियै तुसें अपने मां प्यो दा नां, ओह्दे कन्नै गै अपने जिले दा नां और खासे तौर दे उप्पर अपने सूबे दा नां, खास जम्मू कश्मीर दा नां जेह्ड़ा ऐ, उसी उच्चा कीते दा ऐ। ते ओह्दे बिच मैं सारें कोला पैह्ले अज्ज दे इस कार्यक्रम दे बारे च तुसें सनाई देआं कि ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी और इक सनेहा कार्यक्रम, जेह्दा अज्ज अस 145वां भाग करा करने आं। एह्दे बिच 144 भाग जेह्के अस पैह्ले करी चुके दे आं, जेह्दे बिच डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी बी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी अस इस मंच दे उप्पर लेइयै आए। उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने दर्शकें तक्कर रक्खी। ते 145वें भाग दे बिच अज्ज असें तुंदे बारे च जानना ऐ कि एह् उपलब्धि तुसें कि'यां हासिल कीती, किस तरीके दा संघर्ष तुंदा रेहा, और सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ, ओह् मां बोली डोगरी दे बिच होनी ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम? बिल्कुल, बिल्कुल, इजाजत ऐ, इजाजत। ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो, डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 145। पैह्ला सवाल मैं आखगा कि इक होनहार नवयुवक बागेश्वर शर्मा हुंदे कन्नै। बागेश्वर जी, पैह्ले सवाल दे बिच अस तुंदे कोला जानना चाह्न्ने आं कि तुंदा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस थाह्रै दे उप्पर तुंदा जन्म होआ, जित्थै तुसें अपना पूरा बचपन खेढेआ और किस तरीके दे कन्नै खेढेआ, ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दा नांऽ सनाना ऐ। ओह् सौभाग्यशाली शख्सियतां जिंदे आशीर्वाद दे कन्नै तुसें इस उपलब्धि जेह्ड़ी ऐ ओह् हासिल कीती, उंदे संस्कारें दा, उंदे जेह्ड़े संस्कार तुसें गी मिले, उंदा सदुपयोग करियै एह् सब कुछ संभव होआ। अपने माता पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् असेंगी सनाना। सब तो पैह्ले जन्म स्थान ते ओह्दे कन्नै गै अपने माता पिता दा नांऽ। मेरा जन्म स्थान उधमपुर गै हा ते मेरे पिता जी दा नाम ऐ देसराज शर्मा ते माता जी दा नाम ऐ संतोष कुमारी। मेरे पिता जी इक कर्मचारी हे क्लास 4 पोस्ट ऑफिस च। ते मेरा जन्म स्थान ऐ, उस टाइम उद्धर असें इक कमरा अवेलेबल हा हॉस्टल, ते अस उद्धर गै रौंह्दे हे, मतलब पोस्ट ऑफिस च गै हे। ते मेरा जन्म स्थान उद्धर गै, अस क्वार्टरें च रौंह्दे हे स्टार्टिंग च। ओह्दे बाद में 4-5 साल दा होआ ते असें हाउसिंग कॉलोनी शिफ्ट कीता। ते मेरा जो मोस्टली बचपन ऐ सारा, ओह् हाउसिंग कॉलोनी गै बीते दा ऐ पूरा, जिन्ना बी बचपन ऐ। बागेश्वर जी, तुसें सनाया ऐ अपने माता पिता दे बारे च कि इक क्लास 4th, मैं आखगा कि इक बड़ा निक्का जेहा पद होंदा जित्थै कम्म करदा ऐ बंदा, और उस कम्म दे कन्नै अपना परिवार दा पालन पोषण करना बड़ा मुश्कल होई जंदा। लेकिन अग्गें चर्चा दे बिच अस पूरे तरीके दे कन्नै खंगालगे कि एह् संघर्ष किस तरीके दे कन्नै चलेआ। सारें कोला पैह्ले मैं सारे दर्शकें गी सनाई देआं कि उधमपुर शैह्‌रै दे बिच जन्म होआ बागेश्वर शर्मा जी दा, और जन्म होआ श्री देसराज शर्मा जी ते ओह्दे कन्नै गै श्रीमती संतोष कुमारी जी उंदे घर सौभाग्यशाली न, इंदे माता पिता जिंदे घर ऐसे सुपुत्र ने जन्म लिया। अगर तुंदे माता पिता साढ़ा एह् लाइव टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न ते मैं नमस्कार करना और मुबारक दिन्ना तुसें गी कि इक बेहतरीन तरीके दे कन्नै मेहनत करियै, संघर्ष करियै तुंदे सुपुत्र ने तुंदा सुखना जेह्ड़ा ऐ उसी साकार कीते दा ऐ। और तुंदा गै सुखना निं, एह् सुखना पूरे डुग्गर प्रदेश दा ऐ। हर डुग्गर प्रदेश दा बसनीक जेह्ड़ा ऐ ओह् अज्ज इ'नें बच्चें दी उपलब्धि दे उप्पर गर्व करा करदा ऐ और उस्सै गर्व दे कन्नै भरोइयै अज्ज दा एह् साक्षात्कार अस करा करने आं। तुंदे दोनें शख्सियतें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। बागेश्वर जी, एह् ते गल्ल होई शुरुआती, तुंदा जन्म स्थान जि'यां तुसें सनाया कि उधमपुर दे बिच ऐ और माता पिता दे नांऽ दे कन्नै तुसें जिसलै गल्ल कीती ऐ कि पिता जी जेह्ड़े न तुंदे क्लास फोर्थ पद दे उप्पर कार्यरत हे पोस्ट ऑफिस दे बिच। उस पद दे उप्पर कम्म करियै ते अपने परिवार दा गुजारा करना और फिर अपने बच्चें दी पढ़ाई दा जेह्ड़ा खर्चा चुक्कना, एह् किस तरीके दे कन्नै संभव होआ? क्योंकि जेह्ड़ी अचीवमेंट तुसें लेई, ओह्दे बिच मता सारा खर्चा जेह्ड़ा ऐ, ओह् औंदा ऐ। किस तरीके दे कन्नै संभव होआ एह् सब किश? जे में तुसें सनावां, जेह्ड़ी साढ़ी फैमिली ऐ, उं'दे च मतलब मेरी इक बड्डी भैन ऐ, फ्ही मेरा भ्राऽ ऐ, फ्ही में ऐ। जी। ते मेरे पिता जी हे, अस मतलब तिन्न बच्चे उं'दे, ते असें उ'नें पढ़ाए बी प्राइवेट स्कूल ऐ, मतलब साढ़ा खर्चा बी ऐ हा, ते कन्नै जेह्ड़ी माता श्री ओह् थोह्ड़ी मेरी सलाई बी करदियां, सूट बी सिलदियां हां। ते मतलब में जो थोह्ड़ी 12वीं धोड़ी पुज्जेआ, ते मिगी पता 12वीं धोड़ी मतलब बड़ी मुश्किलां हियां। साढ़े दो कमरे हे, अस बौंह्दे उं'दे च, उं'दे च करोना, मिगी बड़ा होंदा हा कि टीवी निं ऐ साढ़े घर, रेडियो उप्पर मैथ सुनने गी, मिगी मैथ दा बी बड़ा शौक हा। लेकिन जि'यां मेरी 12वीं होई ते में ओह्दे बाद ट्यूशन स्टार्ट कीती, ते में अपना खर्चा मतलब कड्ढन लगी पेआ कि चलो मेरे पापा गी थोह्ड़ी हैल्प होई जाग। ते कन्नै मेरी भैन हियां बड्डियां, ओह् बी ट्यूशनां पढ़ांदियां, ते उं'दे कन्नै में सीख लेई, चलो में बी ट्यूशनां पढ़ागा। कन्नै भ्राऽ हा, उ'न्नै बी ट्यूशनां पढ़ाई। ते में आखना, परमात्मे असें बड़ियां चीजां दित्तियां, कदें उ'न्नै कोई कमी निं मसूस होन दित्ती। उ'न्नै जेह्दे बी रक्खेआ, खुश गै रक्खेआ। ते पिता जी ने मतलब साढ़ी कोई बड्डियां फरमाइशां निं हियां। अवा एह् हा, अस कदें मतलब उ'नें असें भुक्खा निं सौन दित्ता। एह् निं ऐ कि मतलब असें कोई रुट्टी दा निवाला निं थ्होएआ होग जां साढ़ी कोई पढ़ाई च कमी रेही होग। उं'दे कोला जिन्ना होई सकदा हा, मतलब जिन्ने कोई चीज मंगदे हे, उस भामें कुसै दुहार चुक्कियै दित्ता जां कुत्थुआं बी दित्ता, ओह् चीज पूरी करियै दिंदे हे। अवा जि'यां मेरी 12वीं होई, ओह्दे बाद में ट्यूशनां स्टार्ट कीतियां, फ्ही में अपना खर्चा आपूं करदा रेहा। मतलब जो मेरे कोला हैल्प होई सकदी ही, में घर बी कीती, ते इ'यां चलदा रेहा सारा सर्कल। बागेश्वर जी, तुसें सनाया कि 12वीं दे बाद गै तुसें ट्यूशनां करना शुरू करी दित्तियां, लेकिन अस जानना चाह्न्ने आं कि तुं'दा शिक्षा दा स्तर कुस स्कूल थमां दा शुरू होए दा ऐ, कि कुस स्कूल दे बिच तुं'दा नर्सरी दा दाखला होआ और फिर तुसें अपनी शिक्षा गी अगले सफर आह्ले पासै लेइयै गे। अस चाह्न्ने आं कि उ'नें विद्यालयें दे कन्नै जरूर तुस रूबरू करवाओ साढ़े दर्शकें गी, कुत्थुआं कुत्थुआं दा तुसें शिक्षा जेह्ड़ी हासल कीती? जे मेरा शिक्षा जेह्ड़ा नर्सरी कोला ते 10वीं धोड़ी में लिटिल एंजल हाई स्कूल पढ़ेआ। ओह् श्री जुगल किशोर जी दा स्कूल ऐ। ते उस स्कूल ने बी बड़ी मतलब मोटिवेशनां दित्तियां कि बड़े प्रोग्राम होंदे उत्थें, कदें डिबेट दा होआ दा, कदें मतलब स्लोगन राइटिंग होआ दा। ते मी स्टार्टिंग कोला कि उस स्कूल ने बड़ा प्रोत्साहित कीता कि मतलब अग्गें बढ़ने गल्ला। ते ओह् स्कूल 10वीं धोड़ी हा, ते 11वीं 12वीं में जेह्ड़ा एओसी स्कूल ऐ, जेह्ड़ा उपकार सर दा स्कूल ऐ, उद्धर दा कीती दी 11वीं 12वीं। ते मतलब उस विद्यालय दा बी बड़ा रोल रेहा कि मी 11वीं 12वीं मतलब उत्थै कंपटीशन करने दा बी मौका थ्होएआ। में अपना स्कूल स्विच कीता ते उत्थै मी नमें दोस्त बी बनाने, मतलब सिक्खेआ में नमें दोस्त कि'यां, अगर कोई जगह चेंज करदे, नमें दोस्त मिलदे, ते तुसें कि'यां उं'दे कन्नै यारी दोस्ती करनी ऐ, कि'यां अपनी चीजां अग्गें चलानियां। दिक्खो, में आखगा कि जि'यां तुसें लिटिल एंजल दी गल्ल कीती जां एओसी दी गल्ल कीती, इक में आखना कि बड़े प्रसिद्ध विद्यालय न उधमपुर दे, और इत्थां दा लग्गा करदा कि माता पिता ने पूरी कोशिश कीती दी ऐ, बड़ा कड़ा संघर्ष कीते दा तुं'दे माता पिता ने अपने बच्चे गी सफल करने आस्तै। हून अस एह् जानना चाह्न्ने आं कि एह् मिशन तुं'दा किस तरीके दे कन्नै मनै दे बिच तुसें मिथेआ कि में इक बेहतरीन तरीके दे कन्नै उच्च पद जेह्ड़ा ऐ उसी हासल करना ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि मिशन कुछ ऐ, करा दा कुछ ऐ। उस मिशन कोला दा यूथ जेह्ड़ा साढ़ा भटका करदा ऐ, लेकिन तुं'दा मिशन किस तरीके दे कन्नै बनेआ और कदूं थमां दा बनेआ? जरूर जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। एह् मतलब तुसें पता इ'यां बच्चा चौथी, पंजमीं जां छेमीं धोड़ी होंदा, मतलब ओह्दा मिशन चेंज होंदा रौंह्दा। जी। कदें ओह् आखदा में किश बनना, कदें ओह् आखदा किश बनना। लेकिन मिगी जितना होश ऐ, में छेमीं सतमीं हा ते साढ़ा स्कूल असें डिग्री कालेज लेइयै जंदा हा 15 अगस्त, 26 जनवरी कराने। ते में डिग्री कालेज दिखदा हा, मतलब पुलिस आह्लें गी दिक्खना, आर्मी आह्लें गी दिक्खना, कन्नै अपने नार्दर्न कमांड चीजां। ते मिगी बड़ा शौक हा यूनिफार्म दा कि में यूनिफार्म पानी ऐ, कि में उ'नेंगी दिखदा हा, मतलब कदें में नार्दर्न कमांड चिनार आह्ले रोड उप्पर जंदा हा, में सफाई दिखदा उ'नेंगी। में आखदा, "यार, साढ़े शैह्र कोला एह् जगह अलग कि'यां, इ'नें कि'यां इन्ना डिसिप्लिन मेंटेन कीते दा?" ते मिगी स्टार्टिंग कोला बड़ा शौक हा कि में यूनिफार्म पागा। ते में इस गल्ला में आखेआ कि नेईं, हून मेरा जेह्ड़ा मेन मोटिव ऐ कि में देश दा नाम रोशन करना, कन्नै इक इ'यै सेवा ऐ कि में जाइयै जि'यां अपना ज्यादा देई सकना देश गल्ला। कन्नै निक्के होंदे मिगी चेता, मेरी मम्मी मतलब मेले जंदी, ओह् किश ना किश लेइयै आंदी ही। ते इक बारी ओह् मेले गे, उ'नें इक कार लेआई, उसी लाइट बी लग्गी दी उप्पर, ओह्दे पर VIP इ'यां लिखे दा, इ'यां टाय कार ही। अवा मम्मी ने मिगी आखेआ, "में चाह्न्नी कि तू, मतलब, तू बी बड्डा अफसर बनेगा, तेरी बी कोई कार होए।" क्या बात है, क्या बात है, अद्भुत। उसी कार ही, मतलब, हून बी में उसी कार ही दिखदा, मतलब, नेईं होया किश, मतलब, 10 साल दा संघर्ष हा, पेपर नेईं होंदे, उस कार ही दिखदा ते मिगी थोह्ड़ा फील होंदा कि मेरे मां ने शायद इक्कै चीज मेरे कोला मंगी कि उ'नें कदें निं मिगी आखेआ, "तूं मिगी पैसे दे, मिगी किश बनाई दे, मिगी सूट लेई दे जां मिगी झुमके लेई दे।" उ'नें छड़ा इक्कै चीज मेरे कोला मंगी ते मेरे कोला ओह् चीज निं होआ दी। ते मिगी फील बड़ा होंदा हा, पर मेरी, मतलब, उ'नें कदें जताया निं कि उ'नें कोई परेशानी आई ऐ। बस चलो, उप्पर आह्ले दा बड़ा बड़ा धन्यवाद ऐ, उ'नें मिगी एह् मौका दित्ता कि में उं'दा सपने गी साकार करी सकेआ। बागेश्वर जी, एह् में आखगा कि हर माता पिता दा सपना होंदा, हर मां प्यो अपने बच्चे दे लेई जेह्ड़ा ऐ अच्छे कोला अच्छा सोचदे न। और में आखना कि अपने जीवन दी जिन्नी बी पूंजी होंदी ऐ ना, ओह् अपने बच्चे खातर लाई ओड़दे न। लेकिन उं'दे कोला दा रिजल्ट दे बिच ओह् चांह्दे न कि साढ़ी मेह्नत जेह्ड़ी ऐ ओह् जाया निं होवै, साढ़ा बच्चा जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन अपने जीवन दे बिच उपलब्धि हासिल करै। ते तुसें जि'यां गल्ल कीती ऐ, में ते सल्यूट करना तुं'दे माता पिता गी कि जिं'दे जीवन दा सपना जेह्ड़ा ऐ ओह् साकार होया ऐ, और खास तौर दे उप्पर तुं'दे माता पिता दा जेह्ड़ा संघर्ष ऐ ओह् सफल होया ऐ। हून अस गल्ल करचै ते एह्दे इलावा बी इस जेह्ड़ा अज्ज तुसें JKAS दा एह् क्वालीफाई कीता, एग्जाम क्वालीफाई कीता ऐ, ते एह्दे इलावा बी कुत्थै कुत्थै तुसें अपने जीवन दे बिच जेह्ड़ा ऐ अपने जीवन गी आजमाने दी कोशिश कीती और कोशिश कीती कि इक बेहतर तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ में देश दे प्रति जेह्ड़ा ऐ ओह् कम्म करी सकां, लेकिन सफल नेईं होए जां असफल होए कुतै, ओह् जरूर तुस जेह्ड़ी ऐ ना अपने जीवन दा संघर्ष साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। जी, मतलब, जि'यां सारें गी पता, हून मेरे आर्थिक तंगी जां किश बी ऐ, ते साढ़े गल्ला इ'यै ऐ कि घरा कोई ना कोई बंदा नौकरी करग। जी। ते में 12वीं दे बाद गै स्टार्ट करी ओड़े। पैह्ला जे मिगी चेता, में नेवी दा पेपर दित्ता 12th दे बाद। ओह्दे मिगी थोह्ड़ा मैडिकल अनफिट होई गेआ हा ते उ'नें बाह्र करी ओड़ेआ हा। ओह् सेलर दा पेपर हा, कोई बड्डी नौकरी निं, बा मिगी हा यूनिफार्म आह्ली नौकरी ऐ, में जाना। ते में ओह्दे नेईं हो पाया, में आखेआ कोई गल्ल निं। फ्ही 12वीं दे बेस उप्पर गै सारा टीचिंग दी पोस्टां निकलियां हां। मेरा पेपर ओह् बी पास होया, मेरा इंटरव्यू बी होया, ते फ्ही ओह्दे बाद लिस्ट आई ते मेरा वेटिंग च नंबर रेही गेआ। जी। ते ओह्दे बाद फ्ही में कालेज गेआ। कालेज जाने दे बाद फ्ही में स्टार्ट कीता। पैह्ला पेपर जेह्ड़ा इक TES होंदा, टैक्नीकल एंट्री स्कीम। जी। ओह्दे थोह्ड़े अगर 12वीं ज्यादा नंबर न, ओह् डायरैक्ट SSB गल्ला सद्ददे आर्मी आह्ले। ते में इलाहाबाद गेआ पिता श्री होरें कन्नै। बा ओह्दे हा में स्टार्टिंग स्टेज स्क्रीन गै आउट होई गेआ ओह्दे च। ओह्दे बाद में ग्रेजुएशन पूरी होई ते फ्ही इक पेपर आंदा AFCAT, Air Force Common Admission Test। जी। ओह् जे बी एयर फोर्स च तुस अगर पायलट लग्गना चांह्दे ओ, कुछ बी लग्गना चांह्दे ओ ऑफिसर रैंक च, ओह् पेपर होंदा। ओह् पेपर में चार दित्ते हे। मेरा सैंटर वाराणसी बी बनेआ, में मैसूर गेआ, में गांधीनगर गेआ, में देहरादून गेआ, मतलब चार SSB दित्ते। ते ओह्दी इक मतलब इंटरव्यू टाइप होंदा, इक पैह्ला मेरा स्क्रीन इन होई गेआ, ओह्दे बाद ओह्दी कांफ्रेंस होंदी ऐ। में चारों SSB च कांफ्रेंस आउट होई गेआ। में आखेआ कोई गल्ल निं। फ्ही इक होर SSB होआ कपूरथला आर्मी दा, ओह्दे बी स्क्रीन आउट होई गेआ। में आखेआ चलो उप्पर आह्ले किश ना किश मिगी कुतै ना कुतै देना। ओह्दे बाद फ्ही सारी जि'यां पोस्टां निकलियां पंचायत अकाउंट असिस्टेंट च, जी। ओह्दा पेपर दित्ता, ओह्दे बी मेरा वेटिंग च नंबर आया। फ्ही इक होर बार टीचर च पोस्टां दित्तियां, मेरा मतलब MSc complete निं होई दी ही, ओह्दे नंबर गै काउंट निं होए, ते में 0.5 मार्क्स कन्नै टीचर दी पोस्ट उद्धर बी रेही गेआ। ओह्दे बाद में मतलब जूनियर सुपरवाइजर पेपर होआ इक, मेरा पूरा लिस्ट च नाम आई गेआ हा, सब किश होई गेआ हा फाइनल, लेकिन फ्ही लास्ट च थोह्ड़ा हारे नंबर आए कि ओह्दे च बी रेही गेआ में। फ्ही मेरा जेके सब इंस्पैक्टर दा पेपर होआ ते में सोचेआ कि लिस्ट आई ते में दिक्खेआ, में आखेआ नेईं, हून ते मेरा फाइनल ऐ, हून छड़ी दौड़ गै लानी ते मेरा नंबर आई जाना। जी। लेकिन जेह्ड़ी में कोशिश बी कीती, दौड़ बी आन्नी, मतलब बड़ी मेह्नत कीती, लेकिन 2 म्हीने बाद ओह् बी लिस्ट स्क्रैप होई। ते मतलब बड़े सैटबैक थ्होआ दे। फ्ही में JKS दी त्यारी कीती ते फ्ही एह्दे च बी में जि'यां पैह्ला प्रीलिम्स दित्ता, ओह् निं होआ, दूआ दित्ता, ओह्दे च इंटरव्यू च रेही गेआ। ते एह् मेरा त्रीया प्रीलिम्स ऐ, मतलब 10 साल होई गे मी। ते मी मम्मी बी आखदी, मतलब मेरे यहाँ स्टूडेंट बी मी आखदे, "सर, नेहा केह्ड़ा एग्जाम ऐ जेह्ड़ा तुसें नेईं दित्ते दा, चाहे बैंकिंग दा होए, चाहे कुसै दा बी होए।" की के मतलब इक जेह्ड़ी साढ़ी फैमिली, ओह्दे मी पता ऐ, मतलब नौकरी लैना बड़ा जरूरी चीज ऐ कि होनी चाहिदी ओह् चीज। अगर थोह्ड़ी मतलब कैपेबिलिटी ऐ जां तुस अगर ओह् चीजै गी पाना चांह्दे ते ओह् जरूर होनी चाहिदी। में तां गै उस कोशिश च लग्गा रेहा ते अज्ज परमात्मा ते अपने माता प्यो ते अपने शिक्षक ते दोस्तें दे आशीर्वाद कन्नै अज्ज में थुआढ़े कन्नै बैठे दा। बागेश्वर जी, में आखना कि बड़ा प्राउड, बड़ा गर्व जेह्ड़ा ऐ, ओह् अज्ज अस जिसलै तुं'दे कन्नै गल्ल करा करने ना, बड़ा इ'यां दिलै दे बिच गर्व ऐ कि इक नौजवान दे अंदर ऐसी भावना और उस भावना दे कन्नै जुड़ियै जिसलै तुसें अपने संघर्ष गी कीता, ते में समझी सकना कि मंजिल जेह्ड़ी ही, ओह् तुं'दे कोला दा पिच्छे रेही नहीं सकदी, क्योंकि संघर्ष जीवन दा आधार ऐ। संघर्ष दी परिभाषा दे उप्पर खरा उतरना जेह्ड़ा ऐ, ओह् लाजमी होंदा, ओह् तुस खरे उतरे। लेकिन हून अस एह् पुच्छना चाह्न्ने आं कि इन्नी बारी असफलता हर जगह दे उप्पर जाइयै जिसलै कि नाउम्मीदी हत्थ लग्गी, क्या कदें फ्रस्ट्रेशन दमाग दे बिच आई? अज्ज अस दिक्खने आं कि बड़े सारे युवा जेह्के न ना, ओह् जिसलै संघर्षरत होंदे, इक जगह जाइयै अपना कुतै जाइयै कोशिश करदे न, उत्थै असफलता मिलदी, फिर जाइयै दो जगह, दो त्रै जगह जिसलै असफलता हत्थ लगदी, ते ओह्दे बाद ओह् फ्रस्ट्रेशन दा शकार होई जंदे। ओह् अपने आप च इ'यां बड़ी बड्डी मायूसी जेह्ड़ी ऐ पाली लैंदे न। क्या बागेश्वर शर्मा हुंदे अंदर बी ऐसी कदें भावना आई कि में यार इन्नी जगह, में नेवी च गेआ, में एसएसबी च गेआ, में फलानी जगह गेआ, फलानी जगह जाइयै हर जगह असफलता हत्थ लग्गा दी, ते कदें ऐसी होए कि कोई फ्रस्ट्रेशन दमाग दे बिच घर कीती होऐ? एह् फ्रस्ट्रेशन, ज्यादा फ्रस्ट्रेशन निं आंदी ही। इ'यां मतलब इक बारी मेरा नेईं होंदा ते में दूआ एग्जाम रक्खे दा, चलो एह्दे च निं होआ ते ओह्दे च होआ। ते इ'यां इंसानी नेचर गै ऐ, ते थोह्ड़ा बहुत होंदा हा फील कि नेईं होआ, लेकिन घरै आह्ले दी पूरी सपोर्ट ही। मम्मी मतलब आखदी, "कोई गल्ल निं, तेरा निं होआ।" पिता जी बी आखदे, भैन बी आखदी, भ्राऽ बी आखदा, "कोई गल्ल निं, तेरा नेईं होआ, अस अग्गें दिखगे।" मतलब फ्रस्ट्रेशन आंदी, बट फ्ही में आखदा कि इ'यां में थोह्ड़ा भगवान दा पूजा पाठी बनना। में सोचेआ कि अगर राम जी गी, मतलब जेह्ड़े भगवान होई गे, अगर ओह् 14 वर्ष बनवास उ'नेंगी होई सकदा, ओह् ते भगवान न। मतलब अगर ओह् इन्नी झेला दे, मतलब जेह्ड़े बड्डे बड्डे भगवान, ते में ते चलो मनुष्य गै आं ना, ते मी ते उप्पर आह्ले इ'यां बी निं कीते दा कि मेरे सिर उप्पर कोई घर निं ऐ जां मी कोई बड़ी परेशानी ऐ, खाने गी किश निं ऐ। इन्ना ते उप्पर आह्ला देआ दा, में कुसै दिखदा, अगर कुसै गरीब गी दिखदा जां कुसै दिखदा कुतै दा हत्थ लग्गी दी, लत्त भज्जी दी, ते मी उप्पर आह्ला शुक्रिया अदा करदा ते उ'न्नै मी स्हेई सलामत रक्खे दा। ते मी कदें फ्रस्ट्रेशन निं होई कि में आखदा कि नेईं, तूं जिन्ना दित्ते दा, में ओह्दे च बी खुश आं। बाकी मेरा कम्म ऐ मेह्नत करना, में करदा रौह्गा। नेईं बी थ्होआ तां बी तेरा शुक्रिया, ते अगर थ्होई बी गेआ ते तां बी तेरा बड़ा बड़ा शुक्रिया। मेरा इक्कै कम्म ऐ मेह्नत करना, ते ओह् में करदा रौह्गा। कि जिन्नी मेरी मतलब अटैम्प्ट रेह्दे जां जिन्ना में, जदूं तोड़ी में फार्म भरी सकदा, ते मेरा इ'यै हा, में त्यारी करनी। बाकी मेरा भगवान दे कोला एह् हा, मिगी दोस्त बी शैल थ्होए कि अगर मेरा किश होंदा, में दोस्तें यारें कन्नै गल्ल करी लैंदा, ओह् मतलब मूड बड़ा ठीक होई जंदा हा। कि एह् सफर बड़ा कठिन सफर ऐ। जि'यां राम जी कन्नै हे, मतलब हनुमान हे जां लक्ष्मण जी हे, थुआढ़े कन्नै बी थुआढ़ा कोई दोस्त होना चाहिदा, क्या बात। जेह्ड़ा तुसेंगी मोटिवेट करदा रेह्, कि थुआढ़े कन्नै चलदा रेह्। ते ओह् मेरे कन्नै आए ते मी मतलब स्कूल बी पढ़ांदा हा, कन्नै उद्धर बी टीचर हे, जां बच्चें बी पढ़ांदा, उं'दे कशा बी मोटिवेशन मिलदी रौंह्दियां। ते मी बड़ा ओह् हा, ते में आखेआ, "चलो कोई गल्ल निं, में अपने कोला मेह्नत करदा रौह्ग ते देना होगा ते उप्पर आह्ले जरूर देना।" क्या बात ऐ। और में आखना कि कुसै हिंदी दे शायर ने लाइनां लिखी दियां न, ओह् तुं'दे उप्पर बड़ियां खरियां जेह्ड़ियां न, ओह् बौंह्दियां न। आखदे न, "परिंदों को नहीं दी जाती तालीम उड़ानों की, वो तो खुद ही तय करते हैं मंजिलें आसमानों की। अरे जज्बा हो जिसमें अंबर को छूने का, उसे नहीं होती परवाह जमीन पे गिर जाने की।" कि अपने अंदर इक जज्बा लेइयै जेह्ड़ा बंदा चलै ना, ओह्दा असफलता कदें बी रस्ता नहीं रोकी सकदियां हैन। सफलता मुश्कल जरूर ऐ, सफलता दा रस्ता जेह्ड़ा ऐ लम्मा जरूर ऐ, ओह्दे बिच डींगा त्रेडा असेंगी बड़ा किश झल्लने गी लब्भी सकदा, बाधां बड़ियां आई सकदियां न, लेकिन जज्बे दे कन्नै, ईमानदारी दे कन्नै जिसलै अस उस रस्ते दे उप्पर चलने आं ते एह् नेही उपलब्धि जेह्ड़ी ऐ असेंगी हासल होंदी ऐ। सफलता जेह्ड़ियां न ओह् म्हेशा जेह्ड़ियां न उस इंसान दा इंतजार करा करदियां होंदियां न। क्या बेहतरीन शख्सियत ओ तुस बागेश्वर जी। हून अस समझी सकने आं कि संघर्ष ते बचपन थमां गै तुसें करना शुरू करी दित्ते दा हा। चाहे में समझां कि पढ़ाई दे दौरान कदें बी अपनी पढ़ाई गी इक दिन लेई बी जेह्ड़ा ऐ तुसें अपने कोला दा बक्खरा निं होन दित्ते दा। एह् उपलब्धि उस्सै दा नतीजा। लेकिन एह्दे इलावा बी कोई शौक बचपन दे रेह्दे न? किस तरीके दा बचपन जेह्ड़ा ऐ तुं'दा रेह्दा ऐ? जरूर तुस सनाओ कि किस किस तरीके दे कन्नै अपने आप गी जेह्ड़ा ऐ तुस एंटरटेन करदे होंदे हे, मनोरंजन करदे हे अपना, किस तरीके दे कन्नै तुं'दा सुभाऽ हा बचपन दे बिच? जरूर जेह्ड़ा ऐ, अस चाह्न्ने आं कि साढ़े दर्शकें तक दा पुज्जना चाहिदा ऐ। मिगी बचपन कोला खेलना बड़ा शौक हा। में मतलब अज्ज बी दिक्खना, जेह्ड़ा अज्ज दा यूथ ऐ, ओह् मतलब अंदर गै इ'यां फोनै कन्नै लग्गा रौह्ग, बट मी हा, मी मिट्टी बिच खेलना। में खो खो होई, में खो खो दी बी इंटर यूनिवर्सिटी लाई दी, नार्दर्न इंटर यूनिवर्सिटी, में खो खो च लाई दी ऐ। में क्रिकेट बी खेलदा, मेरे मतलब बड़े सर्टिफिकेट पेदे, में इंटर यूनिवर्सिटी, इंटर डिस्ट्रिक्ट फुटबाल दी बी खेले दा। मतलब कोई स्पोर्ट ऐसा नहीं, लेकिन मिगी क्रिकेट दा बड़ा शौक हा। पैह्लें में क्रिकेट, ओह्दे बाद खो खो, एह् में बड़ियां खेली दियां। ओह्दे बाद कन्नै में स्कूल च जेह्ड़ी मतलब डिबेट कंपीटिशन जां पोइट्री होंदी ही, ओह्दे बी पार्टिसिपेट करदा हा। जे में क्रिकेट खेलदे खेलदे में सचिन तेंदुलकर दा बड़ा ओह् हा, ते मतलब उं'दी स्टोरी, ओह्दे बाद जि'यां एम एस धोनी आया, उं'दे कन्नै ते उं'दी जिंदगी जी दी ऐ। क्या बात। कन्नै एम एस धोनी दी स्टोरी दिक्खियै में मतलब ओह्दे च इक सीन ऐ, मिगी अजें बी चेता आंदा, ओह् मतलब ओह्दे पापा जेह्ड़े न, ओह् जंदे, ओह्दे पंप ऑपरेटर होंदे, ओह् पानी देने जंदे स्टेडियम च, ओह् खिड़की कोला अपने फादर साहब गी दिक्खा दा होंदा। ते मिगी चेता आवा दा कि साढ़े गै उ'ऐ नेह् दो कमरे हे, ते मतलब फादर साहब जां कदें दफ्तर जंदे हे, जां मतलब में दिक्खना कि असें उ'नें पूरे, असें ते उ'नें नमें बूट लेई देने, अवा आपूं चलो फट्टी चप्पलां गै पाइयै अगर ओह् जा दे ते जां मतलब साढ़े कोल शैल शैल कपड़े ने, भामें नेईं कपड़ा लैता, उ'नें दिक्खियै मिगी बड़ी मोटिवेशन थ्होई दी उस फिल्मै कोला। मतलब ओह्दे च में बड़ी चीजां दिक्खी दियां, उसी बड़े सैटबैक थ्होए दे, लेकिन लास्ट च मतलब परमात्मा ने उसी जेह्ड़ी चीज दित्ती, ते मिगी उ'ऐ ऐ कि अज्ज में जेह्ड़ी चीज थ्होई ते में बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना अपने माता प्यो दा ते कन्नै परमात्मा दा कि अज्ज में थुआढ़े कन्नै बैठे दा उस चीज उप्पर। ते बड़ा बड़ा शुक्रिया। मतलब इ'यै चीज ही कि में मतलब इक ते में क्रिकेट ते कन्नै शायरी करदा हा थोह्ड़ी, ते बस एह् हा। क्या बात है। और क्या बेहतरीन तरीके दे कन्नै अपने आप गी प्रस्तुत कीता ऐ बागेश्वर शर्मा होरें कि जीवन दे बिच इंसान जरूर कुसै ना कुसै गी दिखदा ऐ, कुसै ना कुसै प्रतिभाशाली शख्सियत दा व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ इक असर छुड़दा ऐ। जि'यां कि गल्ल कीती कि एम एस धोनी साहब दी, कि महेंद्र सिंह धोनी साहब जेह्ड़े कि साढ़े भारत दी जेह्ड़ी साढ़ी क्रिकेट टीम ऐ ओह्दे कैप्टन रेह्, और कैप्टन गै निं रेह्, केईं उपलब्धियां जेह्ड़ियां न साढ़े भारत वर्ष गी उ'नें दवाइयां। और किन्ना संघर्ष हा उं'दे जीवन दे बिच, किस तरीके दे कन्नै संघर्ष गी झल्लियै उ'नें अपने आप गी जेह्ड़ा सिद्ध कीता। और इ'नें सनाया ऐ कि में उ'नेंगी दिक्खेआ, उं'दे पिता जी गी जिसलै क्हानी दे बिच सुनेआ कि ओह् अपने पिता जी गी किस तरीके दे कन्नै दिखदे हे कि मैदान दे बिच ओह् किस तरीके दा कम्म करा करदे, जां उं'दे घरै दी स्थिति जेह्ड़ी ही, उस स्थिति गी अपनी स्थिति दे कन्नै जोड़ियै इक, में आखगा कि नवयुवक ने अपना संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी जारी रक्खेआ। ते ओह्दे कन्नै गै तुसें शायरी दी गल्ल कीती ऐ कि जीवन दे बिच इक शायर आना, क्योंकि शायर जेह्ड़ा होंदा ना, शायर दी सोच, में आखगा कि ओह् प्रकृति दे कन्नै जुड़ी दी होंदी। उसी प्रकृति जेह्ड़ी ऐ ना, कुदरत जेह्ड़ी ऐ ना, ओह् नमें नमें रंग दसदी और उं'दे उप्पर गै आधारित ओह् अपने जीवन दे रंग जेह्ड़े न, अपने शेयरें दे बिच लिखदा ऐ। ते एह् शायरी दा शौक किस तरीके दे कन्नै तुं'दे जीवन दे बिच हा? जी, शायरी पैह्लें मेरी, मतलब, बचपन कोला गै जेह्ड़ी मेरी माता श्री ऐ, उ'नें मिगी इक चीज आखी, "तूं डायरी लिखनी।" जी। ते मिगी चेता उस टाइम दैनिक जागरण, अमर उजाला आंदी ही ते ओह्दे पोइमां आंदियां हियां हिंदी च, ते में ओह् पोइमां डायरी च उतारदा हा, ते उत्थुआं मिगी शौक पेआ। जि'यां में बड्डा होंदा गेआ, फ्ही इक हिंदी दे शायर न कुमार विश्वास। जी, क्या बात। में उं'दियां शायरियां सुनियां, मतलब, उं'दे यूथ बी सुनियां, कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है। उत्थूं शायरी सुनियां ते मिगी बड़ा बड़ा शौक पेआ कि में शायरियां सुननियां। ते में, मतलब, मिगी इक किस्मा मेरा पेशा गै होई गेआ, मतलब, कदें बी में कल्ले होना, किश होना, में इ'यां कोई लाइन थ्होनी, उसी गै लाइनें बधांदे बधांदे दो तिन्न लाइनां लिखी ओड़नियां। ते मिगी, मतलब, मिगी बड़ा सकून मिलदा हा। इक एह् बी चीज ही जेह्ड़ी मेरी बड़ी मदद करदी ऐ। अगर में कदें डिप्रैस होएआ, किश बी होएआ, ते मिगी एह् पता मेरी एह् साइड ऐ कि बाकी आह्ली चीजां तुसें सकून निं दिंदियां, लेकिन एह् चीज अगर दो लफ्ज तुस कागज उप्पर उतारगे, थुआढ़े दिलै गी सकून थ्होना कि तुसें किश लिखे दा ऐ। मतलब, एह् में शायद उप्परै आह्ले कोला गै हा, जां मेरे नाना जी हे, ओह्, मतलब, पंडित चेतराम खजूरिया जी, ओह् बी बड़े मशहूर हे संस्कृत दे, मतलब, ओह् रेह् दे न। ते, मतलब, मेरे बड़े टीचर उं'दे कोल पढ़े दे हे, ते मी बड़ी ओह् उच्ची शख्सियत ऐ, शायद उं'दा आशीर्वाद हा कि मी थोह्ड़ा हारा, में निं आखना में बड़ा प्हाड़ी लिखी सकना, लेकिन थोह्ड़ा बहुत लिखना जेह्ड़ा मी आंदा। बागेश्वर जी, हून अस चाह्न्ने आं कि असेंगी इक शायर दे कन्नै बी, में आखना कि इक होनहार नवयुवक दे कन्नै कन्नै गै इक शायर दे कन्नै बी गल्ल करने दा मौका मिला करदा ऐ। में चाहगा कि कोई ना कोई अगर शेर तुं'दे दमाग दे बिच होऐ, जरूर जेह्ड़ा साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। अस जानना चाह्न्ने आं कि इक नौजवान दी शायरी किस तरीके दी होई सकदी ऐ, जेह्ड़ा कि संघर्ष दे कन्नै भरोए दा नौजवान ऐ। में चाहगा कि कोई शेर जेह्ड़ा ऐ तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। शेर मतलब जेह्ड़ी मेरी हून दी सिचुएशन ऐ, ते हून में इ'यै आखगा कि हून ते सारे मेरे फुल्लें आह्ली ब्हार दिक्खा दे, लेकिन तुस लोकें शायद मेरा कांटे आह्ला बिस्तर निं दिक्खे दा। क्या बात। ते उ'ऐ में तुसें सनाया। ते कन्नै इक होर शेर ऐ जेह्ड़ा में अपने कन्नै रखदा कि सफर का हौसला काफी है मंजिल तक पहुंचने के लिए, सफर का हौसला काफी है मंजिल तक पहुंचने के लिए, मुसाफिर अगर अकेला हो तो राहें बात करती हैं। क्या बात है, अद्भुत, अद्भुत। ते एह् शेर हा जेह्ड़ा मेरा बड़ा करीब हा कि अगर तुस कल्ले बी हो, तुस अपने आप गी अगर मोटिवेट करदे रौह्ङन, सैल्फ मोटिवेशन देङन, ते तुस मतलब बड़ी अग्गें जाई सकदे। अपने आप गी मोटिवेट करदे र'वो ते तुस दूर तोड़ी जागे। क्या बात है, में आखना कि अद्भुत लाइनां हियां, अद्भुत लाइनें दे कन्नै, क्योंकि जीवन दे कन्नै जुड़ी दी गल्ल करदा ऐ शायर, जो अपने जीवन दे बिच दिखदा ऐ उ'नेंगी अपनी लाइनें दे बिच अपने अक्खरें दे कन्नै परोंदा ऐ। ते इक नौजवान दी इस लाइन गी सुनियै बड़े अभिभूत होआ करने आं। भागेश्वर जी, हून अस एह् जानना चाह्न्ने आं कि तुसें अपनी पढ़ाई दे दौरान जां जिसलै तुस जेकेएएस दी त्यारी करा करदे हे, तुसें सनाया कि दो बारी तुसेंगी असफलता हत्थ लग्गी, लेकिन त्रिये बारी तुसें सफलता जेह्ड़ी ऐ ओह् मजबूती दे कन्नै पकड़ियै रक्खी दी और ओह् सफलता हासिल कीती। एह्दे बिच तुसें किन्नी कोचिंग लेई, किन्नियां ट्यूशनां, बचपन दे बिच जिसलै तुस स्कूल पढ़दे हे, किन्नियां ट्यूशनां तुसें लैतियां अपने जीवन दे बिच? जरूर सांझा करो, क्योंकि अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे जेह्ड़े नौजवान न, उं'दा अपने अभिभावकें दे कन्नै, अपने माता पिता दे कन्नै इक एह् बड़ी बड्डी जेह्ड़ी शिकायत रौंह्दी, असें ट्यूशनां निं थ्होआ दियां, असें किस तरीके दे कन्नै पढ़ना ऐ, असें जी गड्डियें दी बड़ी मुश्कल ऐ, असें स्कूल किस तरीके दे कन्नै पुज्जना ऐ। क्या बागेश्वर हुंदे जीवन दे बिच किन्ना ट्यूशनें दा और कोचिंग सेंटरें दा किन्ना जेह्ड़ा ऐ ओह् म्हत्तव रेह्दा ऐ? जी, जि'यां मेरा एग्जाम हा, मतलब में 12वीं कोला गै ट्यूशनां स्टार्ट करी ओड़ियां हां। में 12वीं दे कोला हून ट्यूशनां करदा, जित्थै मिगी 1000, 1500 रपेआ थ्होई जंदा हा। नेईं, मेरा सवाल जेह्ड़ा ऐ ओह्दा जवाब एग्जाम दी। में एह् चाह्न्नां कि तुसें अपने जीवन दे बिच किन्नियां ट्यूशनां लैतियां? क्या बचपन थमां दा, अज्ज अस दिक्खने आं कि बच्चा चाहे ओह् फर्स्ट दे बिच पढ़ा करदा ऐ, चाहे सैकंड, फिफ्थ, कुसै बी क्लास दे बिच पढ़ा करदा ऐ, लेकिन मां प्यो जेह्ड़े न ओह्दी ट्यूशन जेह्ड़ी ऐ ओह् कन्नै गै रखाई दिंदे न। ते फ्ही जिसलै ओह् बच्चे गी बी आदत बनदी जंदी, ते जिसलै ओह् बच्चा स्टैप बाई स्टैप अग्गें बधदा ऐ, ते ओह् आखदा कि हून मिगी ट्यूशनां निं थ्होआ करदियां, मेरे आस्तै बड़ी दिक्कत होआ करदी ऐ। मां प्यो गी फोर्सफुली परेशान करियै इक, में आखगा कि इक जीवन दा आधार गै जेह्ड़े ऐ ट्यूशनां ते कोचिंग सेंटर बनाई ओड़दे। में ओह्दे गल्ला तुं'दे कोला एह् पुच्छना चाह्न्नां, तुं'दे जीवन दे बिच कैसा माहौल रेह्दा, तुसें किन्नियां ट्यूशनां लैती दियां न एह् अचीवमेंट हासिल करने गितै? मेरी ट्यूशनां, मतलब, अठमीं धोड़ी में कोई ट्यूशन निं पढ़ी दी ही। अठमीं धोड़ी, मतलब, घर गै पढ़दा हा, भैन जां भ्राऽ मिगी पढ़ाई ओड़दे हे। जि'यां थोह्ड़ी नौमीं क्लास आई, ओह् थोह्ड़ी उच्ची क्लास ही, ते मेरे इक सर हे, में उ'नेंगी बी चेता करना, उं'दा नांऽ हा रवि सर। जी। ते, मतलब, ओह् बाकी बच्चें कोला फीस लैंदे, लेकिन उ'नें मेरी हालत दा पता हा, ओह् मिगी पता, ओह् मेरे कोला बड़ी घट्ट फीस लैंदे हे। ते मिगी उ'नें पढ़ाया, नौमीं 10मीं में उं'दे कोल पढ़े दा। फ्ही 11मीं 12मीं में फिजिक्स पढ़ी दी बिशन लाल सर कोला, उ'नें बी मेरे कोला बड़ी फीस घट्ट लैती दी। कन्नै में जिया लाल सर हे केमिस्ट्री दे, ओह्, मतलब, इस टाइम साढ़े बिच नेईं न, शायद उप्परा आशीर्वाद देआ दे। ते मैथ मी एओसी दे प्रिंसिपल हे जेह्ड़े उपकार सर जी, उं'दे कोल पढ़े दा हा में। मतलब, अगर तुसें अगर किश करना चाह्गन ते ओह् बी थोह्ड़ी हैल्प करदे, अगर उ'नेंगी पता कि एह् बच्चा नेईं देई सकदा ऐ, एह्दे प्यो दी उन्नी नेईं ऐ कि चीज देई सकदा, उं'दा पूरी हैल्प ही। ते में छड़ियै 12मीं धोड़ी गै लैते दा। ओह्दे बाद अगर तुस आखगे कि में कुतै दा केएएस दी कोचिंग जां एह् लैते दा, एह् में निं अफोर्ड करी सकदा, की कि कोचिंग अगर में दिखदा बी हा कदें कोर्स, ते ओह् 1.5 जां 2-2 लक्ख दे कोर्स होंदे हे दिल्ली दे। ते अगर में कदें मेंस दी टैस्ट सीरीज बी, में सोचेआ इक बारी में मेंस दी टैस्ट सीरीज लागा, वा में मेंस दी टैस्ट सीरीज दिक्खी, ओह् 32,000 रपेऽ ही। ते फ्ही में सोचेआ अगर में स्कूला 12,000 कमा ना ते मेरे पिता होरें गी 12,000 पेंशन ऐ, ते एह् 24,000 गै बनेआ, ते में 32,000 रपेऽ कुत्थुआं देगा? ते फ्ही ओह्दे बाद, लेकिन एह् हा हून सकून कन्नै कि चलो, ऑनलाइन जां इंटरनेट बड़ियां चीजां अवेलेबल हियां। ते में खान सर दा बी शुक्रिया अदा करगा कि में जोग्राफी उं'दे कोला, उं'दे लैक्चर फ्री हे, उत्थुआं बी पढ़दा हा उं'दे कोला। विकास दिव्य कीर्ति सर न, जिन्नियां फ्री क्लासां ओह् देई सकदे हा, उं'दे बी पढ़दा हा। इक साइट ऐ इनसाइट आईएएस, विजन आईएएस, जिन्ना फ्री मटीरियल हा, में उद्धर दा गै अपनी त्यारी शुरू कीती। ते उसने गै में कोई मॉक इंटरव्यू निं दित्ते, में कक्ख निं कीता, छड़ा अपने त्यारी रक्खी, अपने उप्पर कॉन्फिडेंस दित्ता, की कि में एसएसबी दित्ते हे ते मिगी पता हा कि इंटरव्यू कि'यां फेस करना। ते मेरे तिन्न चार ओह् बी हे। कन्नै में चेता करना, मेरे इक 12मीं हे फिजिक्स दे टीचर हे सुरेंद्र मन्हास सर, उ'नें बी बड़ा मोटिवेट कीता हा कि मतलब एह् जेह्ड़ी सिविल सर्विसेज दी लाइन ऐ, एह् बड़ी चंगी लाइन ऐ, इंजीनियरिंग कोला एह् बैटर लाइन ऐ, और में तेरे अंदर ओह् चीज़ ऐ, तूं अग्गें जाई सकदा। ते में सर दा बी शुक्रिया अदा करना कि अज्ज ओह् टीचर न, कन्नै उं'दा पढ़ाने दा बी तरीका बड़ा शैल ऐ कि अज्ज ओह् गौरमेंट स्कूल मतलब बड़े अच्छे तरीके कन्नै पढ़ा दे। मिगी लग्गा दा निं कि इ'यां प्राइवेट स्कूल बी पढ़ांदे न। क्या बात है, क्या बात है। और मैं सारे दर्शकें गी और खासकर युवा पीढ़ी गी आखना चाहना कि मनै दे बिच सोच होऐ, मनै दे बिच जज्बा होऐ, ते मैं आखना कि एह् ट्यूशन जां अस अपने लेई सुविधां, सुविधाएं दे कन्नै पढ़ाई नहीं कीती जाई सकदी। पढ़ाई कीती जाई सकदी ऐ, हर इक मौसम गी झल्लना पौंदा ऐ, हर इक दिक्कत गी झल्लना पौंदा ऐ। किस तरीके दे कन्नै सनाया ऐ, ते सैह्योग बी मिलदा ऐ, लोकें दा प्रोत्साहन बी मिलदा ऐ। ऐसा ऐसा प्रोत्साहन मिलदा ऐ कि जेह्ड़ा जीवन दे बिच इक बेहतरीन बदलाव आह्नदा ऐ। ते तुसें दिक्खेआ कि किन्ना बेहतरीन तरीके दे कन्नै सनाया कि 8मीं तक्कर दा जिन्ना होई सकदा ऐ संभव माड़ी मुट्टी ट्यूशन लैती, जित्थां दा सैह्योग मिलदा हा कि हां भाई कि कोई घट्ट लैंदा हा, लेकिन 12मीं तक्कर दा बी जिनें लोकें दे सैह्योग दे कन्नै पढ़ाई थ्होई सकदी ही, ऐसे ऐसे अध्यापकें दे कन्नै जेह्ड़ा संपर्क साधेआ, लेकिन अपने परिवार गी कदें बी इस चीज गल्ला मजबूर नेईं कीता कि मिगी तुस जेह्ड़ा ऐ, एह् चीज जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर देओ। इस चीज दे कन्नै गै इंसान जेह्ड़ा ऐ, उपलब्धि हासिल करी सकदा ऐ, जेकर जीवन दे बिच जज्बा, जीवन दे बिच मिशन जेह्ड़ा ऐ, ओह् मजबूत होऐ, जि'यां कि बागेश्वर होरें रक्खेआ। ते फिर जिसलै केएएस दी गल्ल कीती जा, ते उ'नें सनाया कि ओह्दे बिच ते संभव गै निं हा कि मैं अफोर्ड करी सकां कि कुतै मैं कोचिंग लेई सकां जां इन्ना बड्डा बजट जेह्ड़ा ऐ उसी अरेंज करी सकां, लेकिन फिर बी अपनी मेहनत, कड़े संघर्ष, मैं आखना दिन रात इक करियै अपने माता पिता दा सपना जेह्ड़ा ऐ उसी जेह्ड़ा ऐ साकार कीते दा ऐ बागेश्वर होरें। बागेश्वर जी, हून गल्ल आई जंदी ऐ कि अज्ज माता पिता केह् मसूस करदे न, क्योंकि ओह् चेहरे अज्ज अस इस कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै दिक्खा करने आं कि उ'नें चेहरें दे उप्पर किन्नी खुशी होग, उ'नें चेहरें दे उप्पर किन्नी रौनक होग, जि'नें, मैं आखगा कि दिन रात इक कीता। इक मध्यम वर्गीय परिवार, इक ओह् परिवार जित्थै कि इक निक्की नौकरी करियै अपने परिवार दा गुजर बसर करने आह्ले, मैं आखना कि माता पिता, लेकिन अपने बच्चें गी किसे किस्म दी बी दिक्कत नहीं दस्सी। ते अज्ज जिसलै तुसें उं'दी मेहनत दा रिजल्ट उ'नेंगी दित्ता ऐ, ते अस चाहगे कि उं'दे चेहरे दी रंगत, उं'दे दिलै दी खुशी, उं'दा जेह्ड़ा ऐ पूरा रुबाब जेह्ड़ा ऐ, तुस साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। जी, मतलब, मैं जि'यां मेरा पेपर पास होया ते, मतलब, मिगी ते बड़ी खुशी होई। मैं घर आया ते मैं शायद पैह्ली बारी अपने मां प्यो गी दिक्खेआ कि मैं कदें उ'नें सनाए दा बी निं हा कि मैं पेपर देने जाना जां एह् करना, क्योंकि जदूं बी मेरे पेपर असफल होंदे, मेरा दिल टुटदा हा। पर मिगी लगदा हा मेरे मां प्यो दा ज्यादा टुट्टा दा, क्योंकि में ते उं'दा जागत ऐं। में थुआढ़े कन्नै इक निक्की हारी स्टोरी शेयर करगा, ओह्दे बाद में सनागा। मिगी बी कुतै सनाई दी है, इक बक्करी ही, ओह्दे, मतलब, सत्त बच्चे मरी गे हे। जी। ते जदूं उसी लास्ट च बक्करी मारेआ, ओह्दे दिल च दिक्खेआ ते ओह्दे सत्त छेद हे। ते मी ओह् स्टोरी मेरे दिल च बेही गेई ते मी लगदा कि शायद जि'यां मेरा कोई पेपर पास नहीं होंदा जां अगर में मुश्किल च आं ते मेरे माता प्यो बी बड़ा कठिन मेरे कन्नै, कन्नै शायद मेरे माता प्यो बी समझा दे कि अस बी असफल होए। एह् मेरी थिंकिंग हा, लेकिन माता प्यो समझदे नहीं है। अवा इ'यां मी लगदा, चलो, उ'नें बी फील होंदा हा इस चीज दा। ते जिस दिन में अपने माता प्यो गी सनाया, लिस्टें नाम दिक्खेआ, जां रिश्तेदारें कोला, जां मेरे जिन्ने बी कलोनी दे लोक हे, मेरे पिता जी कोला, जां मान सम्मान आह्ले लोक, रोहित सेठी जी साढ़े घर आए, सब तों पैह्ले उ'नें मुबारक दित्ती, पवन गुप्ता जी साढ़े घर आए, बलवंत सिंह जी साढ़े घर आए, उ'नें लोकें मुबारक दित्ती। ते मतलब, में सोचेआ शायद में किश कोई बड़ा शैल कम्म कीते दा ऐ कि अज्ज मेरे मां बाप गी इन्ने लोक मुबारक देने आवा दे न। ते मिगी बड़ी खुशी होई कि वाकई, मतलब, जेह्ड़े लोक असें नेईं बी जानदे, जि'यां रोहित सेठी साहब न, उं'दी मम्मी नेईं जानदी मी, बट उ'नें रातीं फोन कीता स्पैशल मम्मी मुबारक देने गल्ला कि, मतलब, नेईं, थुआढ़े मुड़े बड़ा शैल कम्म कीता ऐ। ते मिगी वाकई बड़ी खुशी होई कि नेईं, शायद में वाकई किश अपने माता पिता गल्ला कीता कि ताकि इन्ने लोक आवा दे घर सारे अज्ज मुबारकबाद देने गी। मतलब, जेह्ड़े मेरे, मिगी ज्यादा मोटिवेशन ते मिली, में स्कूल बी पढ़ांदा हा ते में स्कूल गेआ, मतलब, सैकंड, थर्ड, फोर्थ आह्ले बच्चे जि'नें, मतलब, डेफिनेशन जां जि'नें पता बी निं होना कि केएएस केह् ऐ जां केह् चीज ऐ, ओह् बच्चे आइयै मेरे पैर बंदा दे ते मिगी मुबारक देआ दे कि नेईं, नेईं सर, तुसें एह् करी ओड़ेआ, एह् करी ओड़ेआ। चौथी, पंजमीं, छेमीं, सतमीं आह्ले बच्चे मिगी इन्नी मुबारक देआ दे, मिगी लग्गा शायद में उ'नें जागतें बड़ा मोटिवेट कीता ते मिगी बड़ी खुशी आह्ली गल्ल होई। क्या बात है, अद्भुत। ओह् माता पिता जेह्ड़े न, में आखना कि इक भाग्यशाली होंदा ना, इक सौभाग्यशाली होंदा। भाग्यशाली एह् होई गेआ कि में आखना कि सारे माता पिता भाग्यशाली होंदे जिंदी औलाद अच्छी निकलदी, लेकिन जिंदी औलाद अपने माता पिता दा सपना साकार करदी ऐ ते ओह् माता पिता जेह्ड़े न सौभाग्यशाली होंदे न। तुंदे माता पिता सौभाग्यशाली न, अस बी सौभाग्यशाली आं कि साढ़े जिले दे बिच तुस रौंह्दे ओ, साढ़े जिले दा और खास तौर दे उप्पर जम्मू कश्मीर दा नांऽ तुसें जेह्ड़ा ऐ रोशन कीता ऐ। तुस इक निजी विद्यालय दे बिच अध्यापक ओ। इक अध्यापक दा किरदार जीवन दे बिच में आखना कि बड़ा बड्डा किरदार होंदा। अज्ज तुस बच्चें गी पढ़ांदे ओ, केह् मसूस करदे ओ बच्चें गी पढ़ांदे होई कि बच्चें दा, क्योंकि इक दौर तुसें दिक्खे दा ऐ, बड़ा मुश्कल दौर तुसें दिक्खे दा ऐ। अज्ज में आखना कि हर मां प्यो अपने बच्चे कोला बड़ा कुछ करने गितै में आखना निरंतर प्रयास करदे रौंह्दे न, कोई बी मां प्यो पिच्छे नेईं रौंह्दे। तुंदे माता पिता ने बी में आखना कि दिन रात इक करी ओड़ेआ। लेकिन जिसलै तुस अपने स्कूल दे बिच दिखदे ओ, क्योंकि इक बड़ा बड्डा प्रसिद्ध विद्यालय ऐ जित्थै तुस इसलै कार्यरत ओ, केसी गुरुकुल विद्यालय दी गल्ल करचै ते में आखना कि बड़ा बड्डा विद्यालय ऐ। केह् मसूस करदे तुस अपने विद्यार्थियें गी दिक्खियै, उं'दे जीवन, उं'दे भविष्य दे बारे च? जि'यां में, मतलब, में बी पढ़दा हा स्कूल, ते ओह्दे बाद में जि'यां केसी गुरुकुल झक्खड़ च पढ़ाना में मैथ 10मीं, 11मीं, 12मीं आह्ली। जी। मिगी थ्होई दियां हर क्लासां न, भामें निक्कियें क्लासें बी जाना। में दिक्खेआ कि, मतलब, साढ़े कोला ते जेह्ड़ी हून आह्ली क्लास न, 10 साल दा गैप ऐ, 10 साल च बड़ी चेंज आई दी। जी। हून ते टैक्नोलॉजी बी ऐ, हून सब किश ऐ, जेह्ड़ियां चीजां असेंगी, मतलब, कोई चीज दा पता असें कालेज जाइयै चलदा हा कि अच्छा, एह् एक्सपेरिमेंट इ'यां होई गेआ। अजकल ते बच्चा ओह् फोन उप्पर विजुअली रिप्रेजेंट देइयै उस चीजां सिक्खी सकदा। साढ़े टाइम एह् गाइड होंदी, अस ओह्दे कोला पढ़ी लैंदे। अजकल बच्चे दे कोल बड़ी चीजां अवेलेबल न, लेकिन मोस्टली मेरी जेह्ड़ी बच्चें कन्नै एह् चीज फील कीती कि बच्चें जेह्ड़ा इक ट्रू फ्रेंडशिप ऐ, जेह्ड़ी उं'दी दोस्ती ऐ, सच्ची दोस्ती, ओह् बड़ी घट्ट ऐ। कन्नै उं'दे जेह्ड़ा माता पिता कन्नै वार्तालाप ऐ, ओह् जां ते पेरेंट्स अपने बच्चें गी टाइम निं देआ दे पूरा, क्योंकि ओह् बच्चा मिगी लगदा कदें कदें बड़ा घटोए दा। ओह् इ'यां बच्चा घटोए दा होंदा, ओह् कुसै कन्नै अपनी गल्ल निं करी सकदा। फ्ही ओह् सोचदा शायद टीचर कन्नै में गल्ल करी सकना, नेईं करी सकना। लेकिन में अपने आप गी शायद इन्ना रक्खे दा, बच्चें गी तुस कोई बी गल्ल होग, मिगी अपना बड्डा भ्राऽ समझियै मेरे कन्नै शेयर करो, में दिखगा कि इसी कि'यां सॉल्व करना असें। ते शायद तां गै गल्ल ऐ, मतलब, बच्चे जागतें दी मेरे कन्नै ठीक ऐ, उप्पर आह्ले दा बी आशीर्वाद ऐ, मेरे कन्नै ओह् गल्लां बी सनांदे कि सर इ'यां होई गेआ ते सर अग्गें असें कि'यां करना। जि'यां मिगी बड़ी खुशी होई कि इस्सै साल मेरा इक स्टूडेंट ऐ, उ'न्नै आईआईटी कीती, इक स्टूडेंट ऐ, उ'न्नै एमबीबीएस कड्ढी। क्या बात। ते बिच अगर ओह् डिमोटिवेट होंदे, जि'यां ओह् बी इक इक साल ड्राप कीते दा उ'नें, ते ओह् मिगी फोन करदे। ते मिगी लगदा यार, में इन्ने टाइम असफल रेहा, फ्ही बी मिगी पुच्छा दे। ते ओह् आखदे, "नेईं सर, ऐसी बात नहीं है, असें बी एह् चीज थुआढ़े कोला सिक्खना चांह्दे कि केह् कमी रेही ही साढ़े च, केह् चीज होनी।" क्योंकि तुस इक शिक्षक हो ते इक शिक्षक जो ऐ, ओह् माता पिता कोला बी बैटर सनाई सकदा ऐ बच्चें गी केह् प्रॉब्लम ऐ, क्योंकि बच्चे अगर घर 4-5 घैंटे न, ओह् स्कूल 8-10 घैंटे साढ़े कोल रौंह्दे। ते असें उसी बचपन कोला दिक्खे दा, 4-5 साल होई गे जिसी में पढ़ांदा, 6मीं, अज्ज ओह् 10मीं ऐ, 11मीं ऐ, ते असें पूरे उस बच्चे दा नेचर, बिहेवियर पता कि एह् किस टाइम रो करदा, जां इसी कि'यां असें मैथ समझाना, इसी प्यार कन्नै समझाना, हसाने कन्नै समझांगा। ते मेरी पेरेंट्स कन्नै इक दरख्वास्त ऐ जां रिक्वेस्ट ऐ कि, मतलब, में ते इ'यां पढ़दा हा, इक चाणक्य नीति चीज बी ऐ कि जदूं बच्चा 1 कोला 4 साल धोड़ी होंदा, ते उस टाइम तुसें बच्चे गी जिन्ना लाड प्यार करी सकना, उन्ना लाड प्यार देओ। ते जिन्ना बच्चा 4 कोला ते 13 साल होई जंदा, ते ओह्दे बिच तुसें इ'यां आखना जि'यां बच्चे दा थुआढ़े कोला बड्डा दुश्मन कोई निं ऐ पेरेंट्स कोला। वा जि'यां बच्चे ने 13 जां 14 साल क्रॉस कीते, ते मतलब ओह्दे माता प्यो ओह्दे पैह्ले दोस्त बनने चाहिदे। कोई स्कूल दा दोस्त पैह्ला दोस्त निं होना चाहिदा, ओह्दे माता पिता ओह्दे पैह्ले दोस्त होने चाहिदे, चाहे कुड़ी होए चाहे मुड़ा होए, कि जेह्ड़ी गल्ल ऐ ओह् पैह्ले अपने माता पिता कोला शेयर करे। क्योंकि मिगी बड़ा फील होंदा, में थोह्ड़े दिनां दिक्खा दा उधमपुर च बड़े सुसाइड होआ दे, बड़ी चीजां होआ दियां, बड़े बड़े लोक करा दे। मतलब में सोचेआ कि शायद मैंटली बड़े बंदे डिप्रैस न, कुसै कन्नै गल्ल निं करी सकदे। इक थोह्ड़ा बी बड़ा शैल प्रोग्राम ऐ कि लोक जुड़दे आपस च, बिच पता लगदा, अपनी चीजां शेयर करदियां। साढ़ी सोसाइटी च मिगी लग्गा दा सब तो बड़ी गल्ल केह् ऐ कि लोक, मतलब, थुआढ़े कोल अगर पैसा बी ऐ, चीजां बी हैन, थुआढ़े कोल टाइम निं ऐ, जां तुस, मतलब, अपने कोई ईमानदार दोस्त जां सच्चा दोस्त निं तुसें मिला दा जेह्दे कन्नै तुस अपने दिलै दी गल्ल करी सकदे ओ। क्या बात ऐ, किन्ना, में आखना कि अद्भुत सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् भागेश्वर होरें दित्ता ऐ, क्योंकि माता पिता दे संस्कार न एह्दे पिच्छे, माता पिता दा सैह्योग ऐ, माता पिता दा इक मजबूत रिश्ता ऐ, समां दित्ते दा ऐ माता पिता ने। चाहे में आखगा कि सुविधा घट्ट ही ऐ जीवन दे बिच, लेकिन प्यार बड़ा हा। इक संयुक्त परिवार दा जेह्ड़ा साथ होंदा ना, सैह्योग होंदा ना, ओह् पूरे तरीके दे कन्नै हा। इक प्रोत्साहन जेह्ड़ा ऐ, अज्ज अस दिक्खने आं भागेश्वर जी कि अज्ज माता पिता बी मसरूफ होई दे। अज्ज ज्यादा, में आखना कि ज्यादा तेज रफ्तार दे कन्नै समां चला करदा ऐ। अग्गें अस दिखदे होंदे ना कि साल जेह्का हा, ओह् बड़ा लम्मा सेही होंदा होंदा हा, बड़ा बड्डा साल सेही होंदा हा। अज्ज अस दिक्खने आं कि अज्ज साल शुरू होआ करदा ते खत्म होंदे पता निं लगदा। साल जिस तरीके दे कन्नै रफ्तार समें ने पकड़ी दी ऐ, इ'यां गै अज्ज दे दौर दे बिच लोक बी चला करदे, जेह्दे बिच बच्चें गी समां बड़ा घट्ट दित्ता जा करदा। और बच्चे समां तलाशने गित्तै, जि'यां थुआढ़ी गल्ल गी अस करा करने आं, उसी गल्ल गी गै दोबारा दर्हा करने आं। बच्चे दोस्ती तुप्पने गित्तै, बच्चे जेह्ड़े न साथ तुप्पने गित्तै बाह्र जंदे न समाज दे बिच। माता पिता गी केह् सनेहा देना चांह्दे ओ कि अपने बच्चे दे कन्नै किस तरीके दा रिलेशन रक्खना चाहिदा और किन्ना समां अपने बच्चे गी देना चाहिदा ऐ? एह् मिगी लगदा माता पिता गी अगर तुस ज्यादा निं देई सकदे, अद्धा घैंटा जरूर अपने बच्चा कन्नै बैठो। में निं आखदा कि हून मेरी माता पिता ऐ कि मिगी उं'दे कोला डर निं लगदा, मतलब डर ते तुसें सारें कोला लगदा होग, लेकिन माता पिता दा डर बी होना चाहिदा ते कन्नै प्यार बी होना चाहिदा कि में अपने माता पिता कन्नै कोई बी गल्ल शेयर करनी। ते माता पिता गी चाहिदा कि तुस जरूर अपना आधा घैंटा जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा अपने रोज, चाहे तुस अपने फोन साइड उप्पर रक्खी ओड़ो, बच्चें बी आखो फोन साइड उप्पर छड्डी ओड़ो ते आधा घैंटा उं'दे कन्नै बौहो ते कन्नै उं'दे कन्नै गल्ल करो, उं'दे स्कूल दे बारे पुच्छो। में तां चाह्न्नां कि तुस पढ़ाई गल्ला बी थोह्ड़ा इक दो दिन नेईं पुच्छो उ'नें, तुस उं'दी लाइफ दे बारे पुच्छो कि पुत्तर तूं केह् करना चाह्न्ना ऐं, अग्गें तूं केह् करना ऐ, जां कि'यां चीजां चलानियां, तुसें कोई कमी ऐ, तुगी कोई टैंशन ऐ, जां ओह्दे कन्नै हस्सी मलाप कन्नै बाह्र जाओ उसी लेइयै। ते कन्नै में इक मैसेज यूथ गी देना चाह्गा कि मतलब थुआढ़ा बड़ा प्रोग्राम ऐ, बड़े लोक दिखदे। जी। मैसेज मेरा इ'यै कि मी बड़े बंदे ने पुच्छेआ हा, एह् पेपर दा टाइम टेबल केह् ऐ, अस बच्चे कि'यां त्यारी करने, की कि मेन चीज आंदा अजकल दा बच्चा प्लानिंग निं करदा ऐ। जी। ते उसी टाइम टेबल बनाने दा ओह् निं आंदा ऐ। जि'यां में स्कूल बी पढ़ांदा हा ते में उद्धर बी जागतें गी सनांदा हा, थुआढ़ा चैनल ऐ, बड़े लोक जुड़गे। में उ'नें इक चीज सनाई दी, 10, 8, 6, मतलब 10 घैंटे, 8 घैंटे, 6 घैंटे, इ'नें मिलाइयै पूरे होंदे 24 घैंटे। ते तुसें इसी डिवाइड करना। अगर तुस 10 घैंटे सोआ दे, मान लो तुसें नींदर बड़ी प्यारी ऐ, तुसें 10 घैंटे सोना, फ्ही तुसें इक कम्म करना, 10 घैंटे सेइयै असें 8 घैंटे पढ़ना। क्या बात। 8 घैंटे पूरा पढ़ना। ते मतलब दिनें च दिक्खना तुस 8 घैंटे पढ़े कि नेईं पढ़े, लगातार निं 8 पढ़ना, 2-2 घैंटे लाइयै 8 पढ़ना। ते जेह्ड़े बची 6 घैंटे ओह्दे जेह्ड़ा बी तुसें न्हाना धोना, रुट्टी खानी, फोन चलाना, उ'आं रक्खो। अगर तुस ज्यादा चाह्न्ने कि चलो में 10 घैंटे न्हौना धोना, फोन चलाना, 8 घैंटे सोना, ते तुस 6 घैंटे बी रक्खो पढ़ने गी, ओह् बी बड़े न। ते अगर तुस, में आपूं 4 जां 5 घैंटे लांदा पढ़ने गी, अगर तुस 6 घैंटे बी लागे, ओह् बी बड़े न। की कि निक्के होंदे असें टाइम टेबल सखांदे हे कि 9 बजे उट्ठना, 9 बजे 15 कोला लेइयै 15 मिंट ब्रेकफास्ट जां ब्रश करना, न्हाना, 9:15 कोला लेइयै 10 बजे धोड़ी में एह् सब्जैक्ट पढ़ना, फ्ही 10:30 ब्रेक लैनी। ओह् बड़ा मुश्कल होई जंदा फॉलो करना। ते तुस पूरे दिन कि'यां डिवाइड करो, 10 घैंटे, 8 घैंटे, 6 घैंटे, ते लास्ट च तुस रातीं सोने कोला पैह्लें अपनी एवरेज दिक्खो कि अज्ज में किन्ने घैंटे पढ़ेआ हा, 6 घैंटे पढ़ेआ, चलो 10 घैंटे रेहा। एह् प्लानिंग बड़ी जरूरी ऐ, की कि बिना प्लानिंग दे मी अग्गें तुसें बड़ी मुश्किल आनी। ज्यादा कोला ज्यादा 21 दिन लगदे किसी बी हैबिट गी बनाने गी, ते 90 दिन लगदे, ओह्दे बाद ओह् हैबिट निं छुड़दी। ते में आखना चाह्न्नां कि अपनी आदत ऐ जेह्ड़ी, ओह् बनाई छुड़ो। ते बाकी उप्पर आह्ला, ओह् में बी आखना कि उप्पर आह्ला, सारे आखदे अगर में छड़ी पूजा करगा ते कोई मेह्नत निं करगा, ते एह् निं ऐ कि उप्पर आह्ला मी गै पास करगा। क्या बात। ते एह् इक मुड़ा ऐ कि बड़ी मेह्नत करा दा, ते दूआ मुड़ा ओह् छड़ी पूजा गै करा दा, मंदर जा दा, ते एह्दा मतलब एह् निं ऐ कि उप्पर आह्ला मेह्नत आह्ले मुड़े गी फेल करी ओड़गा। उप्पर आह्ला बी मेह्नत गै दिखदा ऐ। तुस अगर थुआढ़े कोल नेईं ऐ टाइम, तुस नेईं जाई सकदे मंदर, तुस 5 मिंट ओह्दा नांऽ लैओ, ओह् बी निं लेई सकदे। अगर तुस मेह्नत करा दे, उसी मेह्नत करो। की कि मी चेता ऐ स्वामी विवेकानंद ने गल्ल आखी कि अगर तुस फुटबाल जां क्रिकेट खेला दे, उस टाइम तुस भगवान दे सब ते करीब होंदे। ओह् मी समझ आई कि में बी क्रिकेट खेलदा, जागतें बी एह् चीज सोचनी, की कि फुटबाल जां क्रिकेट खेलदे टाइम बंदे दा दमाग च कोई चीज निं आंदी ऐ। बिल्कुल। ओह्दे दमाग च गेम गै चला दी होंदी कि में कि'यां बाल आगी, कि'यां फील्डिंग करनी, ओह्दे दमाग च कोई सैकंड थॉट निं ऐ। एह् चीज अगर तुस पढ़गे, स्कूल कोई मास्टर पढ़ा दा जां कुसै बी कन्नै गल्ल करा दे, कुसै बी कन्नै गल्ल करा दे, थुआढ़े दमाग च कोई ना कोई चीज चलदी रौंह्दी, चाहे तुस क्लासै बौह्गे, चाहे कुसै कन्नै गल्ल करगे, लेकिन अगर तुस खेला दे, क्योंकि उत्थै तुस 100% देआ दे अपना, थुआढ़ा दमाग कुतै होर निं जाना। ते में इ'यै आखगा लोकें गी, बस तुस प्लानिंग कन्नै चीजां करो। क्या बात, क्या अद्भुत तरीके दी, में आखना कि इक सोच जेह्ड़ी ऐ, ओह् दित्ती ऐ कि इक टाइम टेबल जेह्ड़ा ऐ, अपने जीवन दा बनाओ। असें सवेरे थमां लेइयै शामीं तक आह्ली साढ़ी दिनचर्या केह् होंदी ऐ, असें किस तरीके दे कन्नै डिवाइड करना ऐ अपने समें गी, किन्ना समां असें सौना ऐ, किन्ना समां असें खेढना ऐ, किन्ना समां असें पढ़ना ऐ। कम से कम साढ़ा टाइम टेबल होना चाहिदा, असेंगी अपने आप दा पता होना चाहिदा, साढ़ा मिशन होना चाहिदा। अज्ज बागेश्वर जी, गल्ल करचै ना, अज्ज युवा पीढ़ी अपने मिशन कोला दा जेह्ड़ी ऐ भटका करदी ऐ। सब्जैक्ट साढ़ा कुछ ऐ, दमाग साढ़ा कुतै ऐ। पढ़ाई साढ़ी, जेह्ड़ा कि पढ़ाई दे मताबक जेकर साढ़ा इक सब्जैक्ट दे उप्पर अस पढ़ाई करा करने आं, लेकिन अपने इंटरेस्ट दे मताबक निं करा दे, इंटरेस्ट साढ़ा दूए विशे दे उप्पर ऐ। ते ओह्दे कन्नै किन्ना नुकसान होई सकदा ऐ। ते ओह्दे लेई बी, क्योंकि तुं'दे कोल हर इक मजबूत सुझाव जेह्ड़ा ऐ, अस चाह्न्ने आं कि युवा पीढ़ी तक जा कि कम से कम जेह्ड़ा मिशन ऐ, उ'ऐ साढ़ा विशे होना चाहिदा। ओह्दे पर केह् आखना चांह्दे तुस? में इक, मतलब, निक्की जेही एग्जांपल देइयै तुसेंगी समझाना ऐ। जि'यां में स्कूल हा, 10मीं, जि'यां 10मीं क्रॉस होई, थोह्ड़ी 10मीं पास होई गे, ते मुड़े मेरे कोल आंदे, "सर, असें केह्ड़ी स्ट्रीम लैनी?" ते में उ'नेंगी हसाइयै समझांदा, मान लो तुस, मतलब, 10मीं तोड़ी तुस उधमपुर स्टेशन उप्पर, अहें इत्थुआं इक्कै पटरी जंदी ऐ। हां, ठीक ऐ सर। महां, जि'यां तुस जम्मू गे, जम्मू तिन्न पटरियां न, जी। तिन्न प्लेटफार्म न। ओह् तिन्न प्लेटफार्म होई गे थुआढ़े, इक साइंस आई, इक थुआढ़ा कामर्स I गेआ, इक थुआढ़ा आर्ट्स ह्यूमैनिटीज आई गेआ। जी। बट जि'यां तुस दिल्ली जागे न, उत्थै 16-17 प्लेटफार्म न। बिल्कुल। मतलब, थुआढ़ी अगर 12मीं होई, ते तुस जि'यां 12मीं क्रॉस कीती, थुआढ़े बड़े रस्ते ओपन होई जाने। बट अजकल दे यूथ दी एह् गल्ल ऐ, यूथ दिक्खा दिक्खी च बड़े सब्जैक्ट लैंदा कि अगर मेरा दोस्त साइंस लै दा, में साइंस लैनी। जां कुसै दा अगर माता पिता ने उसी आखेआ कि तूं एह् सब्जैक्ट लै, ओह्, मतलब, उं'दी गल्ल सुनियै, उं'दे प्रैशर च आइयै ओह् सब्जैक्ट लैंदा। में अपनी जिंदगी च बी बड़े मुड़ें गी, मतलब, जिं'दे मिगी पता हा कि एह् सब्जैक्ट नेईं करी सकदे न, ते में उ'नेंगी बड़ा मोटिवेट कीते दा, ते अज्ज ओह् ठीक जगह न। जेह्ड़ियां चीजां ओह् करी सकदे कि इक मुड़ा मिगी आखा, "सर, में बोथ लैना, मैडिकल बी ते नॉन मैडिकल बी," लेकिन ओह्दा एम हा एमबीबीएस दा। जी। आखदा, "सर, अगर एमबीबीएस निं होई ते में इंजीनियरिंग करगा।" में आखेआ, "तूं सैकंड ऑप्शन रक्खना गै निं ऐ। अगर एमबीबीएस नेईं होग ते कोई गल्ल निं, ओह्दे बाद बड़ी लाइनां खु'ल्लियां, तूं अपना फुल एफर्ट एमबीबीएस दे।" बेशक उस बच्चे दा इक साल ड्रॉप होआ, लेकिन दूए साल उ'न्नै एमबीबीएस कड्ढी। ते मतलब, बच्चें, यूथ, जरूरी निं ऐ कि तुस छड़ा पढ़ाई उप्पर गै करो। बड़ा सारी मेरा यूथ ऐ जां मेरा स्टूडेंट ऐ जेह्ड़ा, मतलब, स्पोर्ट्स च बड़ा एक्टिव ऐ। अगर ओह्दे माता प्यो गी लगदा कि नेईं, एह् बड़ी चीजां, क्योंकि इक शिक्षक ते इक माता पिता कोला बड्डा कोई बंदा निं ऐ जेह्ड़ा उसी बच्चे गी जानी सकदा कि एह्दी केह् एबिलिटी ऐ। अगर तुसेंगी लगदा कि मेरा मुड़ा जेह्ड़ा सॉफ्टवेयर इंजीनियरिंग, अजकल ते गौरमैंट ने आर्टिफिशियल इंजीनियरिंग कड्ढी दी, न्यू एजुकेशन पालिसी आई दी, ओह्दे बड़ियां सारियां चीजां न अजकल, जेह्ड़ा आने आह्ला समां ओह् पूरा टैक्नोलॉजी उप्पर चली जाना। ते मेरी पेरेंट्स कन्नै बी ते जागतें कन्नै बी इ'यै दरख्वास्त ऐ, तुस सोशल मीडिया उप्पर टाइम देओ, बट उसी थोह्ड़ा लिमिटेड करो कि अगर तुस इंस्टाग्राम चला ने, फेसबुक चला ने, अगर तुस कोई चीज ओह्दे कोला सिक्खा ने, जि'यां में खान सर दी वीडियो दिखदा, इक ध्रुव राठी ऐ, उं'दे व्लॉग बी दिखदा, क्योंकि ओह् नई नई चीजां सनांदे हे कि कि'यां, मतलब, कोई बी चीज, कोई बी न्यू चीज होंदी, कि'यां ओह् चीज होई, बड़े ईजी तरीके कन्नै, जी मिगी कुत्थै समझ निं आंदी, ओह् यूट्यूब उप्पर समझ आंदी। हून बी बड़े एपिसोड चले दे, इक रणबीर अलाहाबादिया करनी, ओह् अपने पॉडकास्ट चलांदे जी, जिद्धर ओह् बड़े बड़े बंदे गी सददे, ओह् अपनी लाइफ स्टोरियां सनांदे। थोह्ड़ा बी एह् मिगी बड़ी खुशी ऐ कि एह् साढ़ा डोगरी पॉडकास्ट ऐ कि उधमपुर च कुसै ने एह् पैह्ल कीती। ते में कन्नै बस यूथ गी एह् मैसेज देगा कि तुस अपने स्किल उप्पर 100% र'वो, कि अगर तुस अपने स्किल उप्पर 100% ओ, तुसें कोई निं र्हाई सकदा। ते अगर तुसें अपना स्किल छुड़ी ओड़ेआ, ते फ्ही एह् बी ऐ कि तुसें कोई निं तारी सकदा। अपने स्किल उप्पर, स्किल सैट उप्पर हो कि मेरे अंदर एह् चीज ऐ ते में ओह् करनी गै करनी। क्या बात है। और इक बड़ा जरूरी, लाजमी आखी सकने, ओह् इक अपना जीवन दा व्यक्तित्व तुं'दे कन्नै सांझा कीता कि मिशन इक होना चाहिदा ऐ साढ़ा। अस पंजें रस्तें दे उप्पर, केह् आखदे, आखगे कि फोकस करगे ते असेंगी इक बी मंजिल जेह्ड़ी ऐ ओह् हासिल निं होनी। साढ़ी सोच जेह्ड़ी ऐ ओह् टकोह्दी होनी चाहिदी ऐ कि असें फलानी जगह दे उप्पर पुज्जना ऐ। असें इक रस्ता जेह्ड़ा ऐ उसी निश्चित करना चाहिदा कि असें इस रस्ते दे उप्पर चलना ऐ ते तैह्लू जाइयै असेंगी मंजिल हासिल होई सकदी ऐ। ऐसी सोच जेह्ड़ी ऐ दित्ती ऐ। इसदे लेई विशे जेह्ड़ा ऐ कोई बी जेह्ड़ा कि असेंगी पसंद ऐ, जिसी अस चाह्न्ने आं, जेह्दे बिच साढ़ा इंटरेस्ट ऐ, असें उसी विशे गी चुनना। विशे कोई बी निक्का बड्डा निं होंदा ऐ, विशे सब्जैक्ट कोई बी निक्का बड्डा निं होंदा ऐ। हर सब्जैक्ट दे बिच इक बड्डी उपलब्धि जेह्ड़ी ऐ ओह् छप्पी दी होंदी। लेकिन अस सोचदे आं कि असें मैडिकल, नॉन मैडिकल कट्ठा लैना ऐ, असें फलाने सब्जैक्ट दे कन्नै फलाना सब्जैक्ट बी लैना ऐ, एह्के पासै नेईं उपलब्धि हासिल होई ते ओह्के पासै होई जाग। एह् सिर्फ इक गुंझल ऐ। एह् साढ़े जीवन दे बिच इक गुंझल जेह्ड़ा ऐ, ओह् बनी जंदा और अस ओह्दे च फसी जन्ने आं। ना असेंगी इक ही जगह सफलता मिलदी ऐ, ना असेंगी इक ही जगह सफलता मिलदी ऐ। एह्दे लेई जीवन दे बिच इक विशे दे उप्पर कम्म करो, इक सोच दे उप्पर कम्म करो, मजबूत मिशन अपना रक्खो, ताकि अपने जीवन दे बिच इक बड्डी उपलब्धि हासल करियै तुस देश हित दे बिच इक बड्डा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् करी सको, अपना कर्तव्य जेह्ड़ा ऐ देश हित दे बिच जेह्ड़ा ऐ उसी नभाई सको। जि'यां कि अज्ज गर्व मसूस करा करदा ऐ पूरा उधमपुर, डुग्गर प्रदेश बागेश्वर शर्मा हुंदे उप्पर। बागेश्वर जी, मते सारे कमेंट जेह्ड़े न तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै, तुं'दी इस शैली गी दिक्खियै, तुं'दे इस बेबाक, में आखना कि जेह्ड़ा तुस अपना पक्ष, अपनी गल्ल रक्खा करदे ओ, उसी सुनियै जेह्ड़े साढ़े दर्शक करा करदे न, और इ'नें दर्शकें दी बदौलत गै साढ़ा एह् इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ घर घर पुजदा ऐ। में चाह्न्नां कि थोह्ड़ा समां कड्ढियै अस इं'दा सारें दा स्वागत करी लैन्ने आं। और तुसें सनाचै कि किस तरीके दे कन्नै इसलै तुंदा स्वागत करा करदे न साढ़े दर्शक। रेखा ठाकुर जी, रेखा ठाकुर जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "Many many congratulations, Bageshwar जी", ते तुंदा स्वागत करा करदियां न। मैं रेखा ठाकुर जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। संतोष कुमारी जी, संतोष कुमारी जी साढ़ियां उधमपुर दियां इक समाज सेविका न, इक डुग्गर दी धी ऐ और अज्ज सारा उधमपुर इ'नेंगी जानदा ऐ कि देवका दे उप्पर एह् हत्थी सफाई करदियां न। हर इक जेह्ड़ा ऐ इंदे सोशल मीडिया अकाउंट दे उप्पर दिखदा ऐ कि किन्ना बेहतर तरीके दे कन्नै मां देवका दी सफाई दे विच अपना समां जेह्ड़ा ऐ लांदियां न। लिखा करदियां न, "संदीप सर नमस्कार, जय माता दी, मेरी तरफ से आपको जय माता दी और आए हुए मेहमान को मैं नमस्कार करती हूँ और मुबारक देती हूँ उन माता पिता को जिन्होंने इनको जन्म दिया और एक बेहतरीन संस्कार देकर आज उपलब्धि हासिल करवाई।" ते तुंदा स्वागत करा करदी ऐ संतोष कुमारी जी, मता मता स्वागत, मता मता सत्कार। मीनाक्षी वेद मधोत्रा जी, मीनाक्षी वेद मधोत्रा जी दी मैं गल्ल करां तां एह् मेरी भैन मीनाक्षी और वेद जी जेह्ड़े न, इंदे पतिदेव न और क्या बेहतरीन शख्सियत न। अध्यापक दे तौर दे उप्पर इसलै कम्म करा करदे न और इक आदर्शवादी अध्यापक बनियै बच्चें गी बेहतरीन शिक्षा देआ करदे न और साहित्य दे विच बी बड़ा बड्डा नांऽ ऐ वेद मधोत्रा जी दा। लिखा करदे, "That's awesome, congratulations, मतियां मतियां मुबारखां।" तुंदा स्वागत करा करदे। मैं मीनाक्षी वेद मधोत्रा जी दा मता मता स्वागत, मता मता मलाल करना। रोहित सेठी साहब, रोहित सेठी साहब दा कमेंट आंदा ते असेंगी बड़ा गर्व मसूस होंदा, क्योंकि एह् ओह् नौजवान न जिनें उधमपुर दे विच इक उस मां दी रक्षा करने दा निर्णय कीता और उस मां दी रक्षा दे विच निरंतर अपना समां देआ करदे न। इसलै पूरे जम्मू कश्मीर दे विच जित्थे बी इ'नेंगी पता लगदा ऐ, उत्थे जाइयै अपना पूरा सहयोग करदे न। मां गौ, गौ माता जेह्ड़ी कि सारें दी जेह्ड़ी ऐ, अस आखी सकने कि जननी ऐ, सारें गी अपना दुद्ध पान करवांदी ऐ, कोई पक्षपात नहीं करदी, ओह्दी रक्षा दे लेई निरंतर कम्म करा करदे। रोहित सेठी साहब लिखा करदे न, "प्राउड मोमेंट बागेश्वर शर्मा जी, अज्ज गर्व महसूस करा करने आं, तुंदा स्वागत करा करदे न।" ते मैं रोहित सेठी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और रोहित जी, तुंदे इक निष्काम भाव दे कन्नै जेह्ड़ा तुस इसलै कार्य करा करदे ओ, उसी सल्यूट करना। तुंदा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। सुमित खजूरिया साहब, सुमित खजूरिया साहब मेरे बड्डे भ्रा और चेयरमैन ओह् ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे, और एह् सारे दा सारा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ उंदे राहें गै शेयर दे माध्यम दे कन्नै घर घर डुग्गर प्रदेश दे विच पुजदा ऐ। लिखा करदे न, "मोस्ट welcome page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ।" ते मैं बड्डे भ्रा सुमित खजूरिया जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे कन्नै गै सुमृति शर्मा जी, सुमृति शर्मा जी मेरी भैन, और मैं सनाई देआं कि जिस दिन दा असें निर्णय कीते दा हा कि तुंदे कन्नै साक्षात करियै अपने दर्शकें तक पजाना ऐ, ते एह् उस्सै दिनै दे बड़े उत्सुक हे तुसेंगी सुनने गितै। लिखा करदियां न, "Welcome you dear, we all feel very proud of you, may you attain all heights and success in your future life, good luck and well wishes." तुंदा स्वागत करा करदियां सुमृति शर्मा जी। मैं सुमृति शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और मैं आखना कि तुंदा प्रोत्साहन गै असेंगी हीला करवांदा ऐ कि ऐसे ऐसे नौजवानें दे भाव जेह्ड़े न अस डुग्गर प्रदेश तक पजाई सकचै। मता मता स्वागत ऐ। रामपाल शर्मा साहब जेह्ड़े न, एह् बी इक समाज सेवक, इक अध्यापक न, लिखा करदे न, "जय श्री राम, तुंदा मता मता स्वागत ऐ।" ओह्दे कन्नै गै मैं आखी सकना कि मेरे लेई प्रेरणा स्रोत, जिंदे कोला दा मता सारा सिक्खेआ, मेरियां शिक्षिका रमा गुप्ता जी। रमा गुप्ता जी एह् इसलै उधमपुर थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां, लिखा करदियां, "Most welcome on page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। The program is reaching at its heights. Good luck, Sandeep ji." और मैं आखगा कि जो भी उपलब्धियां इसलै हासिल होआ करदियां न, इंदे पिच्छे तुंदा आशीर्वाद, तुंदा मार्गदर्शन और मैं आखना कि तुंदा व्यक्तित्व ऐ, जिस व्यक्तित्व गी दिक्खियै गै अज्ज मैं इत्थै गल्ल करने दे लेई अपने आप गी काबल समझना ऐ। तुंदे आशीर्वाद दे लेई तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। एह्दे कन्नै गै पवन देव सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "कांग्रेचुलेशन।" बड़े बड्डे समाज सेवक न रामनगर थमां दा, मैं मता मता स्वागत करना। नवदीप बड़ू साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा जीजू न। क्या बात है, क्या बात है। इक प्राउड दे कन्नै भरोए दा गै उंदा कमेंट आए दा, लिखा करदे न, "लव you brother." और तुंदा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। मैं नवदीप जी दा मता मता स्वागत करना और पूरे परिवार तुंदे गी मुबारक दिन्ना कि माता रानी इस्सै तरीके दे कन्नै उपलब्धियां जेह्ड़ियां ऐ ओह् हासिल करवांदी रवै। एह्दे कन्नै गै साक्षी देवी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां, साढ़े ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत स्तंभ न। साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी शेयर दे माध्यम दे कन्नै घर घर पजांदियां न, लिखा करदियां न, मोस्ट welcome भाई जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, गुड वर्क, नाइस, सुपर। और ते मैं साक्षी देवी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। वेद ममोत्रा साहब लिखा करदे न, प्राउड मोमेंट फॉर ऑल कम्युनिटी, खास तौर पर ब्राह्मण कम्युनिटी के लिए भी एक बहुत बड़ी जो है, मैं आखगा कि एह् सिर्फ इक कम्युनिटी दे लेई नहीं, एह् पूरे दे पूरे डुग्गर समाज दे लेई, डुग्गर प्रदेश दे लेई जेह्ड़ी ऐ, एह् प्राउड मोमेंट ऐ। सारें गी मतियां मतियां मुबारखां न। इक नमीं पीढ़ी दे लेई इक प्रेरणा स्रोत न साढ़े बागेश्वर शर्मा होर। मैं वेद जी दा मता मता स्वागत करना। प्रिया शर्मा जी लिखा करदियां न, good, proud of U dear. मेरी सिस्टर न, बड्डी भैन न। क्या बात है, क्या बात है। मैं आखगा कि भैन भ्रा दा रिश्ते जेह्ड़ा ऐ, इक बड़ा बड्डा रिश्ता होंदा ऐ और रक्षा सूत्र हून गै भैनें जेह्ड़ा ऐ, अपने भ्राएं दी कलाइयें दे उप्पर बन्नेआ ऐ। रक्षाबंधन दियां बी मतियां मतियां मुबारखां न प्रिया जी तुसें गी, क्योंकि रक्षाबंधन दे उप्पर तुसें गी तुंदे भ्रा ने इक बड़ा बड्डा पुरस्कार जेह्ड़ा ऐ, ओह् दित्ता ऐ, इक सफलता दा पुरस्कार जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें गी दित्ता ऐ। एह्दे लेई तुसें गी मतियां मतियां मुबारखां न। रमा गुप्ता जी लिखा करदियां न, मेरियां शिक्षिका, जिंदे गल्ला में पैह्ले गै तुंदे कन्नै जिक्र कीता, very simple and hard working boy, my next door neighbour. हां, एह् साढ़े कन्नै, बात है, सारे कन्नै। ते लिखा करदियां न कि, और मैं तुसें सनाई दियां, मेरे जीवन दे विच रमा मैम दा बड़ा बड्डा, बड़ा बड्डा किरदार जेह्ड़ा ऐ, उंदा बड़ा बड्डा व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ, मेरे जीवन दे उप्पर इक अपनी उ'नें छाप छड्डी दी ऐ। अज्ज जो कुछ भी, क्योंकि इक बड़ा बेबाक किरदार न। जी, जी, जी। और बच्चें गी क्या बेहतरीन तरीके दे कन्नै सखांदियां हियां, जीने दा जेह्ड़ा हा इक जरिया सखांदियां हियां अपना, जिसलै कि ओह् सर्विस देआ करदियां हियां एजुकेशन डिपार्टमेंट दे बिच, और अज्ज बी उस्सै तरीके दे कन्नै समाज सेवा दे बिच बी अपना किरदार नभा करदियां न। मैं मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। रोहित सेठी साहब लिखा करदे न, ग्रेट, बहुत खुशी हुई यहाँ आपको देखकर। ते मैं रोहित जी दा इक बारी फ्ही परतियै मता मता स्वागत करना। सुरेंद्र मन्हास साहब लिखा करदे, proud of you my dear student. ये 12th में मेरे फिजिक्स के टीचर हैं। हां, क्या बात है। मैं आखना कि अध्यापक दी जिसलै गल्ल करा करदे न, अपने अध्यापक दे बारे सना करदे न, ते अक्खर जेह्ड़े न, ओह् लमका करदे न, क्योंकि अध्यापक दे प्रति सम्मान जेह्ड़ा ऐ ना, ओह् जीवन दे बिच बड़ा बड्डा होंदा। आखदे न, "गुरु गृह आलने पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" एह् सारे उ'ऐ गुरु न जिनें तुंदे जीवन दे बिच इक बहुत बड्डा रंग भरे दा ऐ। मैं सुरेंद्र मन्हास साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि इक उस नौजवान गी तुसें जीवन दी ओह् लैह् दस्सी जेह्दे कन्नै अज्ज सफलता गी पाइयै ओह् तुंदे सम्मान गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै इत्थै करा करदे न। मैं मता मता स्वागत करना। सुरिंदर सिंह साहब लिखा करदे न, प्राउड ऑफ यू। नटेश्वर मन्हास साहब तुंदा स्वागत करा करदे न। हां, लिखा करदे न, बाबू भाई तुंदा स्वागत ऐ। सुनीता पुरी जी, सुनीता पुरी जी, एह् इसलै रियासी थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। बड़ियां बड्डियां समाज सेविकां न और निरंतर समाज दे बिच, और खासकर मैं आखना कि धार्मिक प्रवृत्ति दी गल्ल करचै ते निरंतर लोकें गी प्रेरित करदियां, लिखा करदियां, जिनका नाम इतना प्यारा है बागेश्वर, वो खुद सच में बहुत अच्छे इंसान है सर, आपको सल्यूट है। तुंदा स्वागत करा करदियां न कि इस नां दे बिच गै ते इक बड़ा बड्डा, बड़ा बड्डा इक आखो कि ज्ञान छपे दा ऐ। क्या बेहतरीन कमेंट कीता ऐ। मैं सुनीता पुरी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अमित खजूरिया साहब लिखा करदे न, यस ब्रदर, मजा आई गेआ तुंदियां गल्लां सुनियै। ओह्दे बाद रजत चौहान साहब तुंदा स्वागत करा करदे न। सुरिंदर मन्हास साहब, बागेश्वर, you are a hard working and intelligent, congratulation। अभी और भी बहुत बड़ा लम्मा कमेंट लिखे दा ऐ, मैं मता मता स्वागत करना सुरिंदर मन्हास साहब दा कि अभी और भी मंजिलें आपका इंतजार कर रही हैं, अभी और बड़े बड़े मुकाम हासिल करने हैं, may God bless you। ते मैं सुरिंदर मन्हास जी दा स्वागत करना और आखगा कि तुंदे जे अध्यापकें दा जिसलै आशीर्वाद होऐ ते मंजिलां मैं आखना कि खचोई दियां होंदियां न। विद्यार्थियें आह्ले पासै मता मता स्वागत ऐ। रामपाल शर्मा साहब, इक बड़े बड्डे कवि, जेह्ड़े कि चड़वाल कठुआ दे बसनीक न, और मैं आखना कि अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै इक बेहतरीन पल पल दे उप्पर कविता लिखने दे माहिर न, लिखा करदे न। अपनी मेहनत सदके तुसें एह् सफलता पाई ऐ। मैं सनां कि तुंदे इस अज्ज दे संघर्ष दे उप्पर उ'नें कविता लिखी ऐ और कार्यक्रम दिखदे एह् कविता लिखी गेदी ऐ। अपने मेहनत दे सदके तुसें एह् सफलता पाई ऐ, इस्सै आस्तै बागेश्वर दी तुसें गी मती मती बधाई ऐ। संदीप जी, इंदे कन्नै तुसें मलाटी जेह्ड़ी कराई ऐ, समझो इस ग्रुप दी तुसें केईं गुणा शान बधाई ऐ। क्या बेहतरीन, क्या बेहतरीन, मैं आखना कि अक्खर जोड़े न इस अद्धे घैंटे दे बिच रामपाल शर्मा जी तुसें, और तुंदी इस लेखनी गी अस सल्यूट करने आं और तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। कोमल डोगरा जी, कोमल डोगरा जी डुग्गर दी ओह् धी, इक बुलंद आवाज दी मालक, इक मधुर आवाज दी मालक, अपनी आवाज दे माध्यम दे कन्नै अज्ज बड़ी बड्डी प्रसिद्धि जेह्ड़ी ऐ कोमल डोगरा होरें जेह्ड़ी ऐ डुग्गर प्रदेश दे विच हासिल कीती दी ऐ। लिखा करदी न, "आपकी सोच बहुत अच्छी है माता पिता के लिए, माता रानी हमेशा आप पर अपना आशीर्वाद बनाए रखें।" मैं कोमल शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे बाद मदिहा चौधरी जी दा कमेंट आए दा ऐ, "वेल डिजर्व सक्सेस।" रिया शर्मा जी, ये स्टूडेंट है, रिया। क्या बात है रिया जी, क्योंकि इक स्टूडेंट, इक विद्यार्थी जिसलै अपने अध्यापक दे लेई कमेंट करदा ऐ, ते मैं समझना कि इसलै तुस भी प्राउड मसूस करा करदे होगे। ओह्दे बाद गै सर्वज्ञा जी तुंदे लेई कमेंट करा करदियां न, सतीश सिंह साहब तुंदे लेई कमेंट करा करदे न, संजीवन सलन साहब तुंदे लेई कमेंट करा करदे न, विजय कुमार मनहास साहब मेरे बड्डे भ्रा और साढ़े उधमपुर दी इक बड़ी बड्डी समाज सेवा दे विच निरंतर अपनी सेवा देआ करदे न। विजय कुमार मनहास साहब साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी दे सुपुत्र न। लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे मेहमान गी मेरा नमस्कार। इस टाइम संदीप जी, उज्जैन सिटी दा प्रोग्राम दिक्खा करना ऐ। मैं अपनी फैमिली और अपनी सिस्टर कन्नै श्री महाकालेश्वर दे दर्शन करने आस्तै आए दा। पूरा प्रोग्राम रूम बिच जाइयै दिक्खना।" क्या बेहतरीन, किन्नी बड्डी उपलब्धि ऐ इक सनेहा कार्यक्रम दी, जेह्दे राहें अज्ज उज्जैन दी धरती दे बिच्चा दा मेरे बड्डे भ्रा विजय कुमार मनहास साहब जेह्ड़ा न, इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। मैं आखगा कि महाकालेश्वर भगवान जेह्ड़े न, ओह् तुंदे उप्पर और साढ़े हर इक मैंबर दे उप्पर अपना आशीर्वाद बनाई रक्खन। मैं इस्सै दे कन्नै मता मता स्वागत, मता मता सत्कार करना विजय कुमार मनहास साहब दा। संजीव सलन साहब तुंदा स्वागत करा करदे न। "You are the inspiration of young youth, God bless you." मते सारे कमेंट आए दे न तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै। मैं सारे कमेंट नेईं पढ़ी सकदा क्योंकि समें दा अभाव ऐ, लेकिन जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, इक इक कमेंट दा लिखियै जवाब जरूर दित्ता जाग। ते भागेश्वर जी, दिक्खो किन्ने कमेंट आए न, किन्ना प्यार जेह्ड़ा ऐ इसलै उधमपुर और खास तौर दे उप्पर पूरा जम्मू सूबा जेह्ड़ा ऐ तुसेंगी देआ करदा ऐ। किस तरीके दे कन्नै धन्नवाद करना चांह्दे ओ सारा? जी, में पैह्ले बी इंटरव्यू च एह् बी गल्ल आखी, में पैह्ले बी, सारे आखन लगे, "तू अफसर बनी जा, तू अफसर बनी जा।" में पैह्ले बी आखेआ, में अफसर नहीं ऐ, में इक जनता दा सेवक ऐ। क्या बात। जि'यां इंग्लिश च इसी पब्लिक सर्वेंट करदे, में जनता सेवक ऐ। पैह्ले मिगी बड़ा होंदा, मिगी मम्मी ने इक गल्ल बचपन कोला सखाई, जि'यां तुस बड़े होंदे, जि'यां बूह्टा बधदा उप्पर, तो मतलब अगर तुस अपनी जिंदगी चला दे, थुआढ़ा बूह्टा बधदा, जि'यां थुआढ़े उप्पर फल लगना स्टार्ट होई जान, ते तुसें ख'ल्ल झुकना। ते शायद मेरे उप्पर फल लगना स्टार्ट होई दे, ते में जिन्ना नीमा रौह्गा, ते जिन्ना ख'ल्ल रेहियै में लोकें गल्ला कम्म करगा, जिन्ना में मैक्सिमम लोकें तोड़ी पुज्जी सकगा कि में पुज्जगा, कि में कोई अफसर निं ऐ, मिगी इक उप्पर आह्ले जरिया बनाए दा कि में गरीब लोकें दी, इक जनता दी सेवा करी सकां, कन्नै अपने माता पिता, अपने शिक्षक ते अपने देश दा नाम रोशन करी सकां। क्या बात है, अद्भुत, क्या बेहतरीन। हून मैं चाहगा कुसै शेर दे माध्यम दे कन्नै बी सारें दा जेह्ड़ा ऐ ओह् स्वागत होई जा। कोई इक बेहतरीन, मैं आखगा कि शेर जेह्ड़ा तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, जेह्दे कन्नै सारें दा मनोरंजन होऐ और स्वागत करने दा बी इक अलग गै जेह्ड़ा ऐ मजा आवै। जी, मैं शेर जेह्ड़ा मेरा इ'यै ऐ, "गुल खिले गुलशन खिले, खिले हैं गुलदस्ते, गुल खिले गुलशन खिले, खिले हैं गुलदस्ते, जाते जाते भी आप सभी दर्शकों को मेरी तरफ से नमस्ते।" क्या बात है, अद्भुत। मैं आखना कि अज्ज ते असें तुसें जान नहीं देना, अज्ज उस संघर्ष गी अस जानना चाह्न्ने आं जिस संघर्ष दी बदौलत इक नौजवान जेह्ड़ा ऐ ओह् सशक्त होआ करदा ऐ। भागेश्वर जी, केएएस करियै मते सारे मैह्कमे जेह्ड़े न, अज्ज तुसेंगी बक्ख-बक्ख मैह्कमे दे बिच कुतै बी तुसेंगी अफसर बनने दा मौका मिली सकदा, लेकिन अपने जीवन दा इक शौक होंदा ऐ कि मैं ते आखगा कि कुसै बी मैह्कमे दे बिच जागे, इक बेहतर कोला बेहतर तुसें करना, लेकिन अपने मनै दे बिच केह् शौक रक्खे दा, कल गी कुत्थै जाने दा मौका मिलै, मैं इक मजबूती दे कन्नै उत्थै कम्म करी सकां? जि'यां पैह्ले बी सनाया, मिगी यूनिफार्म दा बड़ा शौक हा, मतलब मेरे घर बी हून बी एनसीसी आह्ली यूनिफार्म पेदी। ते मेरी, मतलब, फार्म बी भरे दा, मिगी बड़े लोकें आखेआ पैह्ली प्रैफरेंस एडमिनिस्ट्रेशन दे, तू ओह् दे, लेकिन में पैह्ली प्रैफरेंस गी पुलिस गी दित्ती दी ऐ, केपीएस। क्या बात। ते मिगी जित्थै धोड़ी लगदा, अगर उप्पर आह्ली मैह्र रेही ते मिगी ओह् थ्होई बी जाना ऐ। क्या बात। कि मिगी लग्गा दा कि इक ओह् जॉब ऐ जेह्दे बिच में, होई सकदा, मिगी पता ओह् बड़ी बिजी जॉब ऐ, फैमिली गी घट्ट टाइम देगा, बट एह् ऐ कि में अपने देश दी सुरक्षा कन्नै मैक्सिमम लोकें धोड़ी पुज्जी सकदा, मतलब लोकें धोड़ी जागा, उं'दे कोल जिन्ना मैक्सिमम चीजां होई सकदा, लोकें कोल पुज्जियै उं'दी हैल्प करी सकगा। ते में तां गै, इक ते मेरा बचपन दा शौक बी पूरा होग, ते कन्नै मिगी लगदा में देश दी सेवा बी बड़ी चढ़ियै जिन्ना होई सकगा उन्नी करगा। ते में तां गै जेह्ड़ा ओह् मैह्कमा चूज कीते दा। बाकी हून रब्ब दी मैह्र ऐ, हून जेह्ड़ा बी देग ओह् ते मिगी कोई मलाल निं ओह्दे च। क्या बात है, क्या बात है। और दिक्खो, समर्पण भाव ऐ जीवन दे बिच, इक समर्पण भाव ऐ कि मैं अज्ज जेह्ड़ी उपलब्धि हासिल होई ऐ, मिगी सारें दे आशीर्वाद दे कन्नै हासिल होई ऐ, सारें दा आशीर्वाद आ, मेरे गुरुजनें दा आशीर्वाद आ। हून अस जानना चाह्न्ने आं गुरु दा किरदार। कोई मते सारे गुरु न, मैं ते आखगा कि कुसै इक दे गल्ला दा बोलना ते जेह्ड़ा ऐ ओह् इक गलत होंदा, लेकिन अस चाहगे कि कोई बदलाव जिसने जीवन दे विच आंदा होऐ, कोई ऐसी शख्सियत जिसने जीवन गी गै इक बदलाव देई ओड़ेआ होऐ, जिसने जीवन दा गै इक रुख मोड़ी ओड़ेआ होऐ, इक तुसेंगी लग्गेआ होऐ कि अज्ज बी जिसलै तुस उं'दे बारे सोचने ते रोंगटे खड़ोई जंदे न, आखदे न कि अगर ओह् मेरे जीवन दे विच नेहे होंदे, ओह् मिगी एह् गल्ल, फलानी गल्ल नेहे आखदे, ते शायद अज्ज बागेश्वर कुतै होर होंदा, एह् उपलब्धि नहीं हासिल करी सकदा। कोई ऐसी शख्सियत होऐ, जरूर साढ़े दर्शकें कन्नै उं'दा नांऽ सांझा करो। गुरु दा में, मतलब, दर्शकें पैह्लें सना दा, गु ते रू दो लफ्जें कन्नै बने दा। गु तो थोह्ड़ा आई गेआ अंधेरा ते रू आई गेआ रोशनी। जेह्ड़ा गुरु तुसें ऐ, ओह्, मतलब, अंधेरे कोला रोशनी च लेआंदा। जेह्ड़ा मेरे गुरु हे, माता पिता ते सारें दे गुरु होंदे, उं'दे कोला बड्डा कोई गुरु निं ऐ जां परमात्मा कोला। लेकिन जेह्ड़ा मेन गुरु में अपने आप गी समझना, ओह् जां ते खान सर न जां विकास दिव्य कीर्ति सर न, क्योंकि ओह् नेह् शिक्षक न जेह्ड़े, मतलब, फ्री ऑफ कास्ट ते ओह् नेहियां नेहियां गल्लां जागतें गी सनांदे, नेहा जागतें गी मोटिवेट करदे कि ओह्, में तुसें नेहियां चीजां सनागे, तुस किश बी चीज जिंदगी अचीव करी सकने। थुआढ़ी मेन शक्ति ऐ, थुआढ़ा दृढ़ निश्चय होना चाहिदा कि असें ओह् चीज अचीव करनी ऐ, उत्थै जाना ऐ। ते जेह्ड़े मेरे ओह् दो गुरु न, जेह्ड़े खान सर ते विकास दिव्य कीर्ति सर, उं'दे कोला में बड़ियां चीजां सिक्खी दियां। इक होर गुरु न ए एस पंडित, उं'दी, मतलब, मोटिवेशनल वीडियो बड़ियां आंदियां हां। ते ओह् इ'यै चीज मिगी सनांदे हे कि, मतलब, तुसें इक्कै चीज इ'यै करनी, तुस लग्गे र'वो, तुस लग्गे र'वो। मतलब, इक ना इक दिन ओह् नेहा आग कि थुआढ़ी फैमिली ने वाकई, ते पूरी फैमिली कन्नै कन्नै थुआढ़े रिश्तेदार, थुआढ़े दोस्त, थुआढ़ा पूरा समाज, तो बड़ी दूर तोड़ी जागे। ते तिन्न गुरु न, अगर मी लाइफ च, जिंदगी च होई बी सकै ते में जरूर, में कोई कोर्स निं इं'दा लैते दा, किश निं कीता, लेकिन में इं'दे कोला फ्री ऑफ कास्ट बड़ा पढ़े दा। ते में अगर जिंदगी किश होगा ते में जरूर इं'दे कोल जाइयै इक बारी में जरूर मिलियै इं'दा धन्यवाद करना चाह्ङ कि इं'दे कोला सिक्खियै अज्ज में थुआढ़े कन्नै बैठे दा। क्या बात है, अद्भुत। और अगर तुं'दे गुरुजन साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे होङन, ओह् बी बड़ा इसलै गर्व मसूस करा करदे होङन कि क्या विद्यार्थी ऐ, किन्ना समर्पण ऐ और किन्ना आदर भाव ऐ इस बच्चे दे अंदर, हर विद्यार्थी दे बिच होना चाहिदा। अपने अध्यापक, अपने गुरु दे प्रति जेकर विद्यार्थी दे अंदर इक आदर भाव नहीं होग, मैं समझी सकना कि कदें भी जीवन दे विच ओह् विद्यार्थी जेह्ड़ा ऐ, ओह् सफल नहीं होई सकदा ऐ, क्योंकि परमात्मा गी भी गुरु दे द्वार दे उप्पर शिक्षा ग्रहण करने गितै जाना पेआ। जेह्ड़े कि पूरी सृष्टि दा जिन्ना ज्ञान ऐ, ओह्दे ज्ञाता हे, त्रोने लोकें दी जिन्ना ज्ञान ऐ, ओह्दे ज्ञाता हे, लेकिन जिसलै ओह् दुनिया दे बिच इस आखदे ना महालोक दे बिच जिसलै ओह् अवतार धारियै आए ते उ'नेंगी बी केह् आखदे, गुरु दे द्वार दे उप्पर ज्ञान अर्जित करने गितै जाना पेआ। ते गुरु दा इक बड़ा बड्डा किरदार होंदा जीवन दे बिच। गुरु गै जीवन गी इक रोशनी दसदा। बिल्कुल तुसें स्हेई आखेआ। तुं'दे गुरुजनें गी अस नमस्कार करने आं, उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ते हून गल्ल आई जंदी ऐ इक बेहतरीन स्नेह दी, जेह्ड़ा कि सोसाइटी गी तुसें देना ऐ। बागेश्वर जी, अज्ज नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, खासकर साढ़ा युवा वर्ग जेह्ड़ा ऐ, ओह् एक्सप्लॉइट होआ दा। एक्सप्लॉइट इस नेचर कन्नै होआ करदा ऐ, अस गल्ल करचै, नशा जेह्ड़ा ऐ ना, ओह् साढ़े समाज दे बिच आवा करदा। बड़ा ऐसे ऐसे नशे आई दे न कि जेह्ड़े ट्रेस बी नहीं होंदे हैन कि बच्चा नशा करा करदा ऐ, लेकिन पता उसलै लगदा ऐ जिसलै इक बड़ा बड्डा नुकसान होई दा, बहुत बड्डा नुकसान होई दा होंदा ऐ। और खासकर साढ़ी युवा पीढ़ी जेह्ड़ी ऐ, तबाह होआ करदी ऐ इ'नें नशें दे कन्नै। और नशा जेह्ड़ा ऐ, इक इंसान गी नहीं, इक परिवार गी नहीं, इक समाज गी नहीं, देश गी खोखला करदा ऐ। केह् आखना चाहगे युवा पीढ़ी गी तुस, इस नशे कोला किस तरीके दे कन्नै बचना चाहिदा ऐ और नशा किन्ना नुकसान जेह्ड़ा ऐ ओह् करी सकदा ऐ? जी, में नशे उप्पर बड़ियां पोइमां बी लिखी दियां, में थोह्ड़ी लाइनां तुसें सनाना। जी। नशा एक धीमा धीमा जहर है, जो बन के आता मौत का कहर है। क्या बात है। देखो आज के नौजवान, हाथ में है इनके सिगरेट और मुंह में अफीम और पान। क्या बात। तन पर लिपटे हैं इनके रेशमी वस्त्र, लेकिन कमर पर जैसे है तीर कमान। दादा का नाम तो भूल गए हैं, दादा का नाम तो भूल गए हैं, रहे याद शराब और मदिरा पान। दूध घी अब छूट गया है, दूध घी अब छूट गया है, अब करते हैं ये चरस का पान। मेहनत ये करना नहीं चाहते, पाना चाहते सारा जहां, भविष्य की जिनको चिंता नहीं, कैसे होगा इनका कल्याण। ते जेह्ड़े बी मुड़े न नशे उप्पर जा दे, अगर में अपनी जिंदगी दिक्खां, अपने दोस्तें दी जिंदगी दिक्खां, मेरा कोई दोस्त निं ऐ जेह्ड़ा इस लाइन च होग। हालांकि मेरा फ्रेंड सर्कल बी बड़ा ऐ, मेरे स्टूडेंट बी ऐ। असेंगी लगदा, जि'यां मेरे पिता जी ने बी आखेआ कि दोस्त बड़ा मैटर करदे इस चीज च। अगर कोई तुसें नशे च लेइयै जाग, ओह् बी दोस्त होग, ते जेह्ड़ा कड्ढगा उत्थें, ते ओह् बी दोस्त होग। ते मेरा यूथ गी इ'यै मैसेज ऐ कि तुस अपने आप गी बिजी रक्खो। मोस्टली यूथ अजकल सारा टाइम अपना फोन उप्पर, सोशल मीडिया उप्पर स्पेंड करदा, ते उसी लगदा कि अगर, मतलब, एह् जि'यां तुस अगर पढ़गे, इक डोपामाइन होंदा, ओह् नशे कन्नै ओह् रिलीज होंदा, ते तुसें बड़ी खुशी होंदी। तुस सोचदे कि एह्दे कोला ज्यादा असें खुशी किस होर चीज च नेईं मिली सकदी। लेकिन में पैह्लें बी तुसें इ'यै एग्जांपल दित्ती, अगर तुस अपने फोकस किसी दूई चीज उप्पर रखगे, तुस कोई गेम खेलो, तुस रनिंग करो, तुस, मतलब, कोई चीज अडॉप्ट करो, जां तुस किसे पढ़ाई बी करो। जि'यां बड़े सारे यूथ आखदे अजकल, जि'यां यूथ ऐ, कुतै दा ब्रेकअप होआ दा, कुसै कोई चीज होआ दी, फ्ही यूथ आखदे यूपीएससी दी त्यारी करदा। ओह्दा, मतलब, मेन मोटिव इ'यै ऐ कि ओह् अपना आप दा फोकस चेंज करदा। नेईं ते अगर ओह् नेईं फोकस चेंज करग, अगर सोचदा रौह्ग कि एह् होई गेआ, मेरी लाइफ च एह् होई गेआ, अगर ओह् अपना फोकस चेंज करियै कताबें उप्पर लाग, ते उस चीजा उसी बड़ी भारी हैल्प मिलनी उद्धरा निकलने लेई। अगर तुस लाइफ च किश बी सैटबैक होआ दा ऐ, केह् बी चीज आवा दी, तुस अपना फोकस हटाइयै उसी स्हेई जगह उप्पर लाओ। कि अगर कोई यूथ ऐ, मेरी इ'यै दरख्वास्त ऐ, मिगी पता इकदम कोला नशा नेईं छुटदा ऐ, तुस उसी घट्ट करो, अपने मां प्यो कन्नै गल्ल करो, अपनी फैमिली कन्नै रहो, अपने दोस्तें यारें कन्नै रहो। तुसें भगवान ने इतनी सुंदर जिंदगी दित्ती दी ऐ। में इक बारी पढ़े दा हा कुतै, उ'नें आखेआ कि अगर अस अपने बाडी दे सारे पार्ट्स बी बेची ओड़न, मतलब, कोई बंदा आखे में बड़ा गरीब ऐ, लेकिन उसे परमात्मा, मतलब, उ'नें सनाया कि अगर तू अपने बाडी दे सारे पार्ट बेचगे ते ओह्दी कीमत कोई 1500 करोड़ रपेआ ऐ। सारे बाडी, अगर 1500 करोड़ रपेआ दा शरीर उप्परा ने असें दित्ते दा ऐ, ते असें उसी की शराब जां फ्ही एह् सिगरट जां अफीम कन्नै उसी नष्ट करना ऐ? ते मेरी यूथ दी एह् दरख्वास्त ऐ कि, मतलब, इक मां जां इक प्यो गी कि अगर ओह् दिक्खन कि उं'दा पुत्तर नशे कोला दूर जा दा ऐ, ते उ'नें किन्ना पुत्तर वियोग होग, जेह्ड़ी ओह् पुत्तर जां पुत्री वियोग होग। ते मेरी यूथ गी इ'यै रिक्वेस्ट ऐ कि तुस इस चीजां नेईं फालो करो। एह्दे कोला बैटर ऐ कि जि'यां में बी करदा हा, में, मतलब, स्ट्रे डॉग होंदे जि'नें, उं'दी सेवा करदा हा, ते शायद उं'दा बी अज्ज आशीर्वाद ऐ। तुस उ'नेंगी इक रुट्टी पाई ओड़ो बाह्र। अगर तुस, मतलब, अगर जेह्ड़ा तुस 5 रपेऽ दा सिगरट खरीदा ने, ते में आखना तुस 5 रपेऽ दा नमकीन बिस्किट खरीदियै किसी कुत्ते गी पाई ओड़ो, तुसें इन्नियां दुआयां थ्होङन। क्या बात। मी पता उस चीज दा, शायद अज्ज में इद्धर आए ते उं'दा बी बड़ा रोल ऐ, क्योंकि ओह् बेजुबान जानवर, ओह् आखी निं सकदे न। ते मगर में, मतलब, थोह्ड़ा शिव जी दी पूजा बी करना, ते ओह् पशुपति नाथ न, मतलब, जानवरें दे बी। ते में यूथ गी इ'यै आखगा कि अगर तुस जानवरें गी जां, मतलब, जेह्दी मदद, जे अगर तुसें लगदा कि इसी बड़ी जरूरत ऐ, कुसै दा हत्थ निं ऐ, पैर निं ऐ, ओह्दी मदद करगे ते तुसें जिंदगी च बड़ा किश थ्होगा। ते मेरा यूथ दी एह् रिक्वेस्ट ऐ कि नशा इक छोड़ियै अपनी फैमिली कन्नै आओ, क्योंकि इक मां ने तुसें पाली पोसियै अगर 20-21 साल कीते दा, 20-21 साल बहुत बड़ा टाइम होंदा। ते तुसें जिंदगी गवाने, अगर तुस 6 म्हीने ला दे, साल ला दे, ते उस मां दा केह् होग जिन्नै थुआढ़े बिना अपनी पूरी जिंदगी कट्टनी, उसे ते तुस पूरी उम्र याद आखगन। ते उ'ऐ चीज दिमाग च सोचियै अगर तुस, मतलब, अपने पर्स च अपने मां प्यो दा फोटो पाई ओड़ो ते फ्ही नशा करदे पैह्ले इक बारी अपने मां प्यो गी दिक्खो ते उं'दे बाद च सोचो। फ्ही अगर बी थुआढ़े दिल च आग कि में नशा करना, ते फ्ही में कक्ख निं आखी सकना, फ्ही ते। क्या बात है, क्या बात है, किन्नी उच्ची सोच ऐ। में आखगा कि किन्नी उच्ची सोच ऐ और किन्ने बेहतरीन संस्कार तुं'दे माता पिता ने तुसेंगी दित्ते दे न कि अज्ज तुस समाज दे बिच जिसलै अपने भाव रक्खा करदे ओ, अज्ज हर सुनने आह्ला जेह्ड़ा ऐ उसी सुनियै गर्व मसूस करा करदा ऐ। और में युवा पीढ़ी गी आखगा कि एह् सनेहा जेह्ड़ा ऐ, एह्दे कोला बद्ध में सनेहा नहीं देई सकदा, क्योंकि एह् बड़ा बड्डा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् बागेश्वर होरें दित्ता ऐ कि नशा करने थमां पैह्ले अपने माता पिता गी जरूर दिक्खी लैना, अपने माता पिता दे संघर्ष गी जरूर दिक्खी लैना, अपने माता पिता दे प्यार गी जरूर दिक्खी लैना कि उं'दा किन्ना प्यार ऐ, और समाज गी जरूर दिक्खी लैना कि समाज भी तुं'दे लेई बहुत कुछ सोचदा ऐ। एह् देश तुं'दे उप्पर ऐ, एह् देश तुं'दे आह्ले पासै बड़ी बड्डी आस रक्खियै बैठे दा ऐ, ते अपने देश गी जरूर दिक्खी लैना, क्योंकि साढ़ा भारत वर्ष इसलै बड़ियां बड्डियां उचाइयां जेह्ड़ियां छूहा करदा ऐ, ते एह्दे बिच साढ़ा किन्ना सैह्योग ऐ, इसी बी असें समझना लोड़चदा ऐ। इस नशे कोला दूर रौह्ना लोड़चदा ऐ। कुछ कमेंट आए दे न, शायद में चाहगा कि तुं'दे बड़े खास लोकें दे कमेंट न। एह्दे बिच रिया शर्मा जी लिखा करदे न, "Such a pure soul you are, fully deserve, may God bless you in every aspect in life." क्या बेहतरीन कमेंट कीता ऐ। में रिया शर्मा जी दा मता मता स्वागत करना। सुदेश सुल्तानपुरी साहब, सुदेश सुल्तानपुरी साहब दी गल्ल सनां में तुसेंगी, इक ओह् परिचे न, इक ओह् इंसान न जिनें मां बोली डोगरी, जेह्ड़ी कि अज्ज जेह्दे बिच तुं'दा साक्षात्कार होआ करदा ऐ, उस मां बोली डोगरी गी अज्ज में आखगा कि साढ़े भारत वर्ष नेईं, विदेशें तक दा पजाए दा ऐ। और क्या बेहतरीन तरीके दे कन्नै घर घर मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ उसी उच्चा कीता ऐ। नेशनल अवार्डी सुदेश सुल्तानपुरी साहब लिखा करदे न, "बहुत खूब, इक बेहतरीन साक्षात्कार सुनने गितै मिलेआ ऐ। तुं'दा स्वागत, सत्कार करा करदे न। मैं बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सोनिका सलन जी लिखा करदे न, "प्यारे चाचू, तुस इ'यां गै उंचाइयें तकरा दा पुज्जो।" ऐसा अस जेह्ड़ा ऐ परमात्मा दे अग्गें जेह्ड़ी अरदास करने आं। सुभाष चंद्र बसोत्रा साहब, एह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, इक बड़े बड्डे समाज सेवक न, लिखा करदे न, "वेरी नाइस, मजा आई गेआ तुं'दे इक इक जेह्ड़ा ऐ कि तुसें गल्ल रक्खी ऐ, इक इक जेह्ड़ा ऐ भाव रक्खेआ, उसी सुनियै बड़ा गर्व मसूस होआ करदा ऐ।" हरजिंदर सिंह साहब तुं'दा स्वागत करा करदे न, नमस्ते लिखा करदे न। ते जिं'दे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, मैं पैह्लें गै आखेआ कि उं'दे थमां दा माफी चाह्न्ने आं, क्योंकि समां जेह्ड़ा ऐ हून इजाजत निं देआ करदा ऐ। बागेश्वर जी, मन निं करा करदा कि अज्ज दा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ इसी अस खत्म करचै, लेकिन आखदे कि हर सफलता दे पिच्छे, तुसें पैह्लें गै सनाई ओड़ेआ कि समें दी कदर करना जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी जरूरी होंदी ऐ। ते हून उस्सै समें दी कदर करदे होई तुं'दे थमां दा असें दो सवाल होर पुच्छने न, ओह्दे बाद अपने सारे दर्शकें थमां दा इजाजत लैनी ऐ। ओह्दे बिच पैह्ला सवाल जेह्ड़ा तुं'दे कन्नै करन लगे आं कि मां बोली डोगरी, मां बोली डोगरी, अज्ज अस दिक्खा करने आं क्या बेहतरीन तुस डोगरी बोला करदे ओ। तुं'दे माता पिता घरै दे बिच क्या बेहतरीन तुं'दे कन्नै डोगरी बोलदे न, तुस अपने यारें दोस्तें दे कन्नै क्या बेहतरीन डोगरी बोलदे ओ। लेकिन अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच कुछ ऐसे लोक न जेह्ड़े डोगरी बोलने थमां दा गै शर्म करदे न, इस डुग्गर दे बिच जन्म लेइयै गै ते डोगरी बोलने थमां दा शर्म करदे न, और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी बुलाने कोला दा बड़ी शर्म करदे न। केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस सारे डुग्गर प्रदेश गी? जी, मैं बड़े प्राइवेट स्कूल बी कम्म कीते दे, मतलब जे मेरी कलोनी उद्धर बी बड़े हाई फाई लोक रौंह्दे, ते मैं बड़ी बारी दिक्खे दा अज्जकल जेह्ड़ा मेन पेरेंट्स दा फोकस ऐ, उ'नेंगी लगदा शायद उं'दा बच्चा अगर इंग्लिश च गल्ल करग ते एह्दे कोला कि एह्दी जबान जेह्ड़ी ऐ, उ'नें कुसै लग्गा कि नेईं, एह् वैल एजुकेट ऐ। लेकिन मिगी लगदा कि इंग्लिश लैंग्वेज कन्नै बच्चा वैल एजुकेट निं ऐ, बच्चा वैल एजुकेट होंदा उं'दे मैनर ते ओह्दे बिहेवियर कन्नै। क्या बात है। ते में उ'नें पेरेंट्स गी एह् सलाह देगा, जि'यां अस अपने मां बाप गी निं भुल्ली सकदे, जेह्ड़ी मां बोली डोगरी ऐ, ओह् साढ़ी इक मातृभाशा ऐ। कि तुस जागन, जि'यां फ्रेंच होंदी, रशिया होंदी, जर्मन च लैंग्वेज होंदियां, सारे इंडिया दी जेह्ड़ी 20-21 लैंग्वेज हैन, हर जगह दी अलग-अलग लैंग्वेज ऐ, उ'ऐ साढ़ी खासियत ऐ। ते अगर सारे प्रदेश दी लैंग्वेज डोगरी ऐ, में यूनिवर्सिटी रेहा, उत्थै मुड़े कठुआ दे आंदे हे, मतलब सुंदरबनी दे हे, रियासी दे हे, अवा उद्धर सारा एह् होआ, साढ़ी लैंग्वेज एक्सचेंज होई। जि'यां में कठुआ आह्ले मेरे दोस्त हे, अस जि'यां बिच कोई बौंह्दा, अस बौंह्दे बश्कार निं बो, ते उद्धर कोई बिच बौंह्दा, ओह् आखदे गब्बे निं बो। मतलब सारे वर्ड एक्सचेंज होए ते असें बड़ा शैल लग्गेआ, क्योंकि अस गल्ल गै डोगरी च करदे हे। क्या बात। लेकिन जेह्ड़ा अजकल दा यूथ ऐ, ओह् सोचदा कि एह् शायद मेरे स्टेटस दे खलाफ ऐ कि अगर में जेह्ड़ा होगा, जेह्ड़े साढ़े उधमपुर दे शिवदत्त निर्मोही जी, ओह् मिगी सम्मानित करने बी आए हे, उं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद। अगर उ'नें इन्ना बड़ा पद्म विभूषण सम्मान मिले दा ऐ, जेह्ड़ा पद्मश्री। पद्मश्री उ'नें अगर मिले दा ऐ, ते उ'नें इसी बोली कन्नै बी जेह्ड़ा पद्मश्री उ'नें मिले दा ऐ। ते में लोकें गी इ'यै आखी सकना कि बोली कोई ओह् चीज निं ऐ जेह्ड़ा तुसें निक्का जां बड्डा बनांदी। जेह्ड़ा तुसें निक्का बड्डा बनांदी, ओह् तुसें बिहेवियर न ते थुआढ़े संस्कार न। ते बच्चें अगर तुस निक्की क्लासें कोला, जि'यां हून न्यू एजुकेशन पालिसी आवा दी, ओह्दे च एह् बी ऐ कि तुसें पंजमीं क्लास धोड़ी बच्चे दे मातृभाशा च गै पढ़ाना उसी। अगर डोगरी दा रौह्ने आह्ला ते उसी डोगरी च गै पढ़ाना। ते लोक ते अजें संस्कृत बी घट्ट पढ़ांदे न, संस्कृत बी बड़ी जरूरी चीज ऐ, एह्दे कोला गै सारी भाशा निकली दियां। लेकिन अगर जेह्ड़ा साढ़ा उधमपुर ऐ, इद्धर तुसें डोगरी गी जिन्ना प्रोत्साहित हो सकन, क्योंकि बच्चा अंग्रेजी कोई बड्डी चीज नहीं ऐ। अंग्रेजी ते अगर कोई, जि'यां में दिखदा टीवी च क्रिकेटरें गी, ओह् 10मीं 10मीं, जि'यां सचिन तेंदुलकर ऐ, ओह् छड़े 10मीं पास बी नहीं होए दे, जि'यां धोनी, हार्दिक पांड्या, ओह् 9मीं धोड़ी पढ़े दा, लेकिन तुस ओह्दा इंटरव्यू देखगन ते तुसें लगगा कि नेईं, एह् इ'यां अंग्रेजी बोला दा, मतलब जि'यां कोई एह् एमए इंग्लिश च होग। ते अंग्रेजी सिक्खना कोई बड्डी गल्ल नहीं ऐ, लेकिन थुआढ़ी मातृभाशा जेह्ड़ी ऐ, तुस बाद च ओह् नेईं सिक्खी सकदे। अगर मेरे माता पिता ने बचपन कोला मेरे कन्नै डोगरी कन्नै गल्ल नेईं कीती दी होगी, ते में अज्ज थुआढ़े कन्नै डोगरी च वार्तालाप नेईं करी सकदा। मिगी पता में इन्नी परफेक्ट नेईं बोलना, लेकिन में उन्नी हारी फ्ही बोली ते समझी लैना जिन्नी हारी होई सकन। ते मेरी लोकें कशा इ'यै दरख्वास्त ऐ, हिंदी, इंग्लिश एह् थुआढ़े जागतें सिक्खी लैनी, लेकिन जेह्ड़ी डोगरी ऐ ओह् तुसें गै इसी सखानी पौनी, क्योंकि ओह्दे च इनबिल्ट भाशा ऐ, ओह् पैह्लें गै इनबिल्ट ऐ। ते अगर तुस उसी रोकगे, प्रैस करगन, ते धीरे धीरे लुप्त होई जानी। ते कोई निं जिंदगी चांह्दा कि ओह्दे माता पिता जां कोई, जि'यां अस बी होन्ने, साढ़ा कोई दादा परदादा नांऽ लुप्त होई जा। अगर साढ़ी मां बोली डोगरी इत्थुआं लुप्त होई ते साढ़ा बी कोई नामो निशान नेईं ऐ। ते प्रोग्राम बी बड़े होंदे डोगरी च, बड़ियां चीजां आंदियां। इक डोगरी ते इन्नी मिट्ठी भाशा ऐ, लोक बी आखदे असेंगी कि में बाहर जंदा एसएसबी देने गी, आर्मी, ते उत्थै बाहर दे बी मुड़े मिलदे, उ'नें बी पता, ओह् बी मिगी आखदे, "खंड मिट्ठे लोक डोगरे।" क्या बात है। अगर तुसें लोक गै इ'यां जानदे खंड मिट्ठे लोक डोगरे, ते तुसें केह् चाहिदा? जि'यां मोदी साहब आए साढ़े इत्थै स्पीच देने, उ'नें बी इ'यां स्टार्ट कीता हा, "खंड मिट्ठे लोक डोगरे।" अगर इन्ना बड़ा प्राइम मिनिस्टर सारी डोगरी स्टार्ट करा दा ऐ, ते तुसें किसी इंग्लिश च कोई चीज स्टार्ट करनी ऐ? ते में लोकें गी इ'यै आखगा कि बच्चें गी अच्छे संस्कार देओ ते एह् अच्छी भाशा देओ उ'नें बोलने गी। इंग्लिश कोई बड्डी चीज निं ऐ, ओह् किसे बी क्लासै जाग, 11वीं जाग, 12वीं जाग, ओह् 6 म्हीने दा बी इंग्लिश स्पीकिंग कोर्स करग, उ'न्नै इंग्लिश ओह्दे च बी सिक्खी लैनी। क्या बात ऐ, किन्ना मजबूत सनेहा दित्ता ऐ। और अज्ज अगर उपलब्धि हासल कीती ऐ ते डोगरी बोलने पर गर्व करदे न, आखदे न कि में जित्थै बी गेआ डोगरी दे कन्नै गै संबोधन शुरू कीता, अग्गें जि'यां जि'यां जरूरत पेई उत्थै जाइयै हर भाशा बोली, लेकिन जिसलै अपना साक्षात्कार शुरू कीता ते मजबूती दे कन्नै डोगरी दे बिच कीता, क्योंकि डोगरी साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस स्वाभिमान अपना जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें अपनी मां बोली डोगरी जेह्ड़ी उसी बोलना लोड़चदा ऐ, अपने बच्चें गी डोगरी सखानी लोड़चदी ऐ, अपने बच्चें दा जेह्ड़ा ऐ भविष्य जेह्ड़ा ऐ उसी डोगरी दे बिच साधना लोड़चदा ऐ। और में आखगा कि तुस दिक्खी सकदे ओ कि डोगरी बोलने दे कन्नै केएएस क्लियर करी सकदा अगर बच्चा, इक में आखना कि मध्यम वर्गीय परिवार दा बच्चा अपनी भाशा दे कन्नै जुड़ियै एड्डी बड्डी उपलब्धि हासल करी सकदा, ते अस कुत्थै केह् सोच रक्खा करने आं, अस केह् सोचा करने आं? साढ़ा कुसै भाशा विशेष दे कन्नै कोई विरोध नेईं, ज्यादा थमां ज्यादा भाशा सिक्खनियां चाहिदियां। अज्ज मतियां सारियां भाशां जेह्ड़ियां बागेश्वर होरें गी औंदियां न, हर भाशा दे बिच गल्ल करी सकदे न, लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल औंदी ऐ तां उसलै मां बोली डोगरी होंदी ऐ। उसलै सारें कोला अग्गें जेह्ड़ी ऐ अपनी मां बोली डोगरी गी प्रस्तुत करदे न। इ'यै इं'दी शख्सियत, इ'यै इं'दी शैली ऐ। एह्दे लेई अस इं'दा मता मता धन्नवाद करने आं, हर उस दा धन्नवाद करने आं जेह्ड़ा अपनी मां बोली डोगरी दा सम्मान करदा ऐ। बागेश्वर जी, इस्सै खुशी दे बिच तुसें गी इक निक्की जेही भेंट साढ़े जेह्ड़े कि चड़वाल कठुआ दे, में आखगा कि इक प्रसिद्ध कवि साढ़े रामपाल शर्मा जी, उं'दी तरफ दा इक निक्की जेही भेंट ऐ। और भेंट केह् ऐ? में आखगा कि इक ज्ञान दा भंडार ऐ, ओह् समर्पण भंडार ऐ जेह्ड़ा कि चरित्र ऐ मां शबरी दा। मां शबरी जी जेह्ड़ी ऐ कि जि'नें सारी उम्र इंतजार कीता कोह्दा? भगवान रामचंद्र जी दा। लेकिन आखदे ना कि निरंतर जज्बे दे कन्नै, ईमानदारी दे कन्नै कोई बी कम्म कीता जा, चाहे देर होई जाग, लेकिन असफलता नेईं हत्थ लग्गग। ते उं'दे इंतजार ने बी जेह्ड़ा ऐ उ'नेंगी सफल कीता और भगवान रामचंद्र जी ने जेह्ड़ा उ'नेंगी दर्शन दित्ता। ओह्दे उप्पर डोगरी दे बिच रामपाल शर्मा हुंदी लिखी दी शबरी माता दे चरित्र दे उप्पर कताब जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें गी असें देनी ऐ, शबरी माता। और मते सारे एह्दे बिच डोगरी दे बिच लिखे दे गीत, भजन न, और डोगरी दे बिच गै पूरा चरित्र जेह्ड़ा ऐ, ओह् शबरी माता जी दा लिखेआ गेदा ऐ। में इक गल्ल बी सनाना चांह्दा, क्योंकि अज्ज तुसें जिक्र कीता इं'दा, एह् मेरे कन्नै बड़ी जुड़ी दी ऐ। जेह्ड़े बच्चे जेकेएस दी त्यारी करा दे, ओह्दे च इक पेपर होंदा एथिक्स दा। जी। जेह्ड़ा एथिक्स दा पेपर ऐ, ओह्दे च इ'यै आंदा, जि'यां में पैह्लें तुसें सनाया, थुआढ़े मैनर ते थुआढ़ा बिहेवियर। क्या बात। ओह् कोई एह् पेपर निं ऐ कि तुसें क्रैमिंग करियै ओह् पेपर करी लैगे जां तुसें सिचुएशन आंदियां न। उस पेपर च मिगी चेता ऐ, क्वेश्चन आए दा हा कास्ट सिस्टम उप्पर। मतलब, अगर डोगरी सनां, जातिवाद केह् होंदा, जी। जि'यां अस करने कि अस एह् न, अस ओह् न, जेह्ड़ा जातिवाद ऐ। ते उ'नें असें क्वेश्चन पुच्छेआ कि जातिवाद दी कोई एग्जांपल देइयै उसी दूर करो। ते तुसें मिगी अज्ज एह् भेंट दित्ती ते मिगी चेता आई गेआ, में उस पेपर च जां उस क्वेश्चन उप्पर इक एग्जांपल पाई श्री रामचंद्र जी दी। में आखेआ कि रामचंद्र जी अगर शबरी दे बैर खाई सकगन, ते मतलब कि अगर इन्ना बड़ा भगवान जि'नें तुसें मनदे, कि अगर ओह् शबरी दे बैर खाङन, ते तुस लोक किसी आपस विच जातिवाद करदे न? ते तुसें मिगी एह् भेंट कीती, थुआढ़ा बड़ा बड़ा धन्यवाद। ते मिगी चेता आया, में सोचेआ कि में लोकें कन्नै एह् गल्ल बी शेयर करां कि अगर साढ़े भगवान कुसै कन्नै भेदभाव नेईं करा दे कि एह् केह्ड़ी जाति दा ऐ, ते असें बी ओह्दे कन्नै भेदभाव नेईं करना चाहिदा। साढ़ा सब तों पैह्ला धर्म ऐ इंसानियत, ओह्दे बाद अस कुसै मजहब दे न जां कुसै कौम दे न जां कुसै बिरादरी दे न, लेकिन पैह्ला मजहब ऐ साढ़ा इंसानियत। ते में इ'यै आखगा कि लोकें बी, कि अगर में ऑफिसर बी आं, पर जनता दा सेवक ऐ, अगर में डोगरी सिखगा जां डोगरी आंदी होग, कल में लोकें बिच जांग ते उत्थै मैक्सिमम लोक डोगरी च गै गल्ल करङन। ते अगर मिगी डोगरी समझ ते आंदी होग ते बोलना आंदी होग ते मैक्सिमम लोकें कन्नै गल्ल करी सकदा। अगर मिगी नेईं आंदी होग ते में मिनिमम लोकें कन्नै गै कांटैक्ट करी पाना। लेकिन थुआढ़ा बड़ा बड़ा धन्यवाद। में पैह्ले थुआढ़ा ते कन्नै रोहित सेठी जी दा बी करना, जि'नें मिगी थुआढ़े कन्नै मुलाकात करवाई, उं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद कि मेरे जिंदगी च शायद एह् पैह्ला इंटरव्यू ऐ कि में अपने जिंदगी दी सारी गल्लां थुआढ़े बिच रक्खी सकेआ। ते अगर कोई गलती होई होग मेरे कोला ते में थुआढ़ी जनता कोला ते थुआढ़े कोला माफी मंगगा। ते मेरा अग्गें इ'यै रौह्ग कि में कोई अफसर नेईं ऐ, में सिंपल इक जनता दा सेवक ऐ। मेरे कोला जिन्ना कम्म होई सकी जाग में करगा। क्या बात है, अद्भुत। और में आखना कि नमन, में आखना कि तुंदे माता पिता गी अस पेज दे माध्यम दे कन्नै में संदीप खजूरिया जेह्ड़ा प्रणाम करना, ऐसी शख्सियतें गी जिनें ऐसे सपुत्तर गी जन्म दित्ते दा कि हर भाव जेह्ड़ा ऐ, इक उच्च भाव ऐ, बड़े उच्चे भाव न, बड़े उच्चे संस्कार न। बागेश्वर जी, तुंदे अंदर मैं तुंदे माता पिता गी शत शत नमन, शत शत प्रणाम करना। ते आखिरी सवाल हून करने दा मन नहीं करा करदा, मन करा करदा कि एह् कार्यक्रम इ'यां गै सारी रात चलदा र'वै, लेकिन संभव नहीं ऐ। ते आखिरी सवाल तुंदे कन्नै, बागेश्वर जी, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ते इक सनेहा कार्यक्रम अज्ज 145 भाग जेह्के ऐ, ओह् पूरे करी चुकेआ, 145 भाग करी चुकेआ, जेह्दे बिच 144 भाग डुग्गर दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, जिंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत असें अपने दर्शकें तक पजाया। ते 145वें भाग दे बिच कोशिश कीती कि तुंदे जीवन दा संघर्ष किस तरीके दे कन्नै तुसें उपलब्धि जेह्ड़ी ऐ ओह् हासिल कीती। तुंदा सारा संघर्ष ते निं अस खंगाली सके, लेकिन जिन्ना होई सकेआ उन्ना खंगालेआ, अपने दर्शकें तक पजाने दा प्रयास कीता। तुसेंगी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल जेह्ड़ी ऐ कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न साढ़े ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खो। जी, में थुआढ़ी शान ते जेह्ड़ी जान डोगरी ऐ, मतलब, मी ते बड़ी खुशी होई अज्ज में थुआढ़े कन्नै बैठे दा इत्थै। ते तुसें मी कमेंट पढ़ी पढ़ी बी सनाए, बड़े लोकें कन्नै रूबरू होया कि में, मतलब, इत्थै बैठे बैठे गै जेह्ड़े मेरे, मतलब, गुरु न शिव जी भगवान जी, उद्धर दा बी इक बंदा गेदा हा महाबलेश्वर। हां, ते में महाबलेश्वर। चाह्न्ना उ'नें मेरी तरफा बी। ते, मतलब, मी इन्नी खुशी होई दी कि साढ़े ग्रां बी, मतलब, एह् उधमपुर शैह्र ऐ जेह्ड़ा, जिद्धर अज्जकल दे लोक पॉडकास्ट जां चीजां करङन ते ओह् हिंदी च करदे। क्या मतलब, इक तुसें इक डोगरी दी पैह्ल शुरू कीती दी ऐ, जेह्ड़ा मी चाह्न्ना कि जेह्ड़े बी, जिन्ने बी लोक न, अगर तुस लोक ज्यादा निं करङन, अपने बच्चे गी अगर तुस अद्धा घैंटा बठालियै कि ड्रामा दस्सन, ते ओह्दे च किन्नी इंप्रूवमेंट आनी, उ'न्नै किन्नी गल्लां सिक्खनियां। में जेह्ड़े पॉडकास्ट हे, ओह् में यूट्यूब पर बड़े बड़े उं'दे दिखदा हा, लेकिन में पैह्ली बारी थुआढ़े चैनल च आया आं, थुआढ़े माध्यम कोला मिगी एह् पता लग्गेआ कि साढ़े उधमपुर च इन्नी चीजां न। में जिन्ने बी दिक्खा दे लोक, में इ'नेंगी चाहगा कि मैक्सिमम कोला मैक्सिमम, में ते घर जाइयै इसी करगा गै शेयर, वा जिन्ने बी लोक न, जिन्ने मैक्सिमम लोकें धोड़ी तुस पुज्जी सको, पुज्जो, की के बड़ा गै शैल प्रोग्राम लग्गेआ मी। में बड़े प्रोग्राम दिक्खे दे, लेकिन जेह्ड़ा एह् प्रोग्राम ऐ, पूरा सारे जेह्ड़ा अंदर आखदा नी, दिलै कन्नै कनैक्ट होंदियां चीजां एह्दे कन्नै, मतलब, इक दूए दे तार जोड़दा, की के अस जेह्ड़े निक्के हारे शैह्र, साढ़ा उधमपुर शैह्र बड़ा खूबसूरत ऐ, ते अगर मैक्सिमम लोक नी इत्थै रौह्ङन ते इक दूए गल्ल उ'नें समझङन, इक, मतलब, इक अपना परिवार समझगे, इक दूए गल्ल समझङन, ते हून असें उं'दे कन्नै बड़ा ज्यादा स्नेह होना। ते में थुआढ़ा बी बड़ा बड़ा धन्यवाद करना कि थुआढ़े, मतलब, जेह्ड़ी थुआढ़ी गल्ल करने दी, मतलब, इक तहजीब ऐ, जिन्ना प्यार कन्नै तुसें इंटरव्यू लैता, मतलब, बड़े प्यार कन्नै तुसें मेरे कोला चीजां बी कढाइयां, मिगी कोई प्रैशर निं होआ कि मी आपूं मन निं करा दा कि में इद्धर दा उट्ठियै जां, लेकिन इक उ'ऐ चीज ऐ कि हर चीज इक समें ऐ, ते हर चीज समें कन्नै गै थ्होंदी, ते, मतलब, समें दी कदर बी बड़ी जरूरी ऐ। क्या बात। ते में सारे लोकें दा बी बड़ा धन्यवाद करना, उ'नें मी अपनी जिंदगी दे, अगर ओह् मेरा प्रोग्राम दिक्खा दे जां थोह्ड़ा दिक्खा दे, जिंदगी दे उ'नें असेंगी अद्धा इक घैंटा दित्ते दा, ते उं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद ऐ कि उसें जिंदगी दा अपना इन्ना हारा टाइम बी सारे गल्ला कड्ढे दा। ते उं'दा बी मता मता शुक्रिया, ते कन्नै मता मता थुआढ़ा बी शुक्रिया कि तुसें इन्ना शैल प्रोग्राम कीते दा। में जिन्ने बी साढ़े पॉलिटिकल एक्टिविस्ट न जां जिन्ने बी बच्चे न, में उं'दे कोल आइयै शेयर करगा। तुस इं'दे सर दा चैनल जिन्ना होई सकगा उन्ना शेयर करो। में टीचर आं, जिन्ने बच्चे मेरी रेंज च न, में बी शेयर करगा उं'दे कन्नै कि एह् चैनल तुस जरूर दिक्खो, क्योंकि एह् चैनल दिक्खियै तुस वाकई शख्सियत कोला रूबरू होना। में बी कुसै दे इंटरव्यू दिखदा हा ते ओह्दे कोला चीजां सिखदा हा। क्या बात। कि एह् मुड़ा ऐ ते इसी एह्दे 10 अटैम्प्ट रेही गे, एह् मुड़ा ऐ, एह्दी इक बांह्, मतलब, टुट्टी दी ही, ओह्दे बाद इ'न्नै प्रयास कीता ते अज्ज एह् सफल होई गेआ। में बी इंटरव्यू देइयै गै चीजां सिक्खी दियां। इंटरव्यू देइयै कन्नै कुसै कन्नै जलन निं होंदी, इक ह्यूमन नेचर आंदा कि एह्दा होई दा ते एह्दे कन्नै जलन करना। बा, में इक चीज पढ़ी दी कि अगर तुस कुसै कन्नै जिन्ना जलन करग ते उप्पर आह्ला तुसें उन्नी चीज ओह् घट्ट देनी उन्नै। ते वाकई अगर तुस कुसै कोला बी पुच्छगन ते एह् चीज ऐ, अगर तुस कुसै सक्सैस उप्पर खुश होगन कि अस बड़े खुश हन एह्दी चीजें उप्पर, ते ओह् तुसें उप्पर आह्ले ओह् चीज डबल देनी। ते अगर तुस कुसै दी खुशी बिच डबल खुश होगन ते तुसें उप्पर आह्ले ओह् चीजां चार देनियां। सारे इक समाज च इक चीज होंदी, अगर कुसै दा मुड़ा होई जा ते कन्नै आह्ले, जां इ'यां निं आखना साढ़े कन्नै आह्ले, पर इ'यां लोकें दे होंदा कि अगर कुसै दा मुड़ा होई जा ते उ'नें बड़ा एह् फील आंदा कि नेईं, नेईं, ओह्दा मुड़ा होई गेआ। असें समां खुशी होंदी कि साढ़ा कोई दोस्त होई गेआ, अस बड़े खुश होंदे यार, चल साढ़े डिपार्टमेंट च कोई मुड़ा ऐ, साढ़ा बाकफ ऐ, अस बड़े प्राउड कन्नै जंदे। क्या बात। ते में इ'यै लोकें गी सनेहा देना चाह्न्नां, तुस लोकें दी खुशी च खुश होई जाओ। अगर तुस लोकें दी खुशी च खुश रौह्गे ते परमात्मा तुसें ओह्दे कोला डबल ट्रिपल खुशी देनी, मतलब तुसें एह् पता बी निं लग्गग एह् कि'यां होआ दा। ते एह् में इ'यै सनेहा देना चाह्न्नां लोकें गी, तुस बस उं'दे चीज च खुश र'वो ते अपने कम्म करो। क्या बात है, किन्ना मजबूत सनेहा दित्ता और बड़ा मान बधाया तुसें ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। और इक इक सनेहा अज्ज दे कार्यक्रम दे विच, खास कर युवा पीढ़ी दे लेई इक प्रेरणा स्रोत केह् आखदे, बागेश्वर शर्मा होर। और बागेश्वर जी, अगर इ'नें गल्लें दे उप्पर जेह्ड़ा पूरे तरीके दे कन्नै युवा पीढ़ी साढ़ी गौर करी लै, ते में आखना कि सक्सेस कुसै थमां दा बी दूर निं रेही सकदी। उस्सै स्हाब दे किश कमेंट आए दे। रितु शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां, लिखा करदियां, "माता रानी आपको हमेशा आशीर्वाद प्रदान करे, बहुत बहुत शुभकामनाएं, आपका ये संदेश सबके लिए बहुत अनिवार्य है।" क्या बेहतरीन कमेंट लिखेआ कि जो तुसें इसलै सनाया ऐ, इक इक अक्खर जेह्ड़ा तुं'दा जीवन दे बिच उतारने लायक ऐ। ते में रितु शर्मा जी दा मता मता स्वागत करना। हर्ष थरमट साहब लिखा करदे न, "जय माता दी बागेश्वर जी, माता रानी तुं'दे पर आशीर्वाद बनाई रखै।" मता मता स्वागत करना में हर्ष जी दा, इक बड़े बड्डे समाज सेवक न साढ़े सुंदरानी दे। सुरिंदर मनहास जी तुं'दे, में आखगा कि शिक्षक, लिखा करदे, "रियली प्राउड ऑफ यू।" इक बेहतरीन तरीके दा गर्व मसूस करियै कमेंट करा करदे न। में परतियै स्वागत करना सुरिंदर जी दा। रिया शर्मा जी राधे राधे लिखा करदियां न। रोहित सेठी साहब प्राउड लिखा करदे न, लिखा करदे न, "वाह वाह, प्राउड ऐ तुं'दे उप्पर बहुत बहुत।" रवि शर्मा जी लिखा करदे न, "केह् गल्ल ऐ, छा गे ओ भ्रा जी तुस ते।" क्या बात है, क्या बात है। और में आखगा कि छाई चुके दे न, एह् तुं'दा सारें दा सैहयोग ऐ। हर इक नवयुवक दे अंदर ऐसी प्रेरणा होवै और उं'दी शैली गी उभारना सारें दा जेह्ड़ा ऐ इक बड़ा बड्डा कर्तव्य बनदा ऐ कि कुसै दे अंदर केह् शैली ऐ, साढ़ा प्रयास होना चाहिदा कि अस उसी प्रोत्साहित करचै, जि'यां कि इं'दे शिक्षकें, इं'दे साथियें, इं'दे दोस्तें और खासे तौर दे उप्पर इं'दे माता पिता ने इक बेहतरीन आशीर्वाद देइयै अज्ज सफल बनाया ऐ बागेश्वर शर्मा जी होरें गी। ते बागेश्वर जी, हून लैने आं इजाजत इ'नें अक्खरें दे कन्नै गै अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 146 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच बागेश्वर शर्मा हुंदे आह्ला लेखा इक बेहतरीन उपलब्धि हासिल करियै डुग्गर प्रदेश दा नांऽ उच्चा कीते दा होऐ, ऐसी शख्सियत गी इस मंच दे उप्पर इक सनेहा दे बिच लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। ओल्ले तक मिगी संदीप खजूरिया गी और KAS साढ़े बागेश्वर शर्मा होरें गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।